ओम तच्चंडो रामणीमहे गातुञ्चित्याय गातुञ्चित्तमतये देवी स्वस्तिरस्तु सत्सर्वादजेभ्यः ओर्तञ्जिकादवेधज चन्नो अस्तु दिवदे शान्तिदुष्टदे ओम शान्ति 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 आत्मशरीरशुद्धिरस्तु कलशार्चनं करिष्ये कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रस्तमानिदः मूले तत्र स्थितो ब्रह्मावस्ते मात्रगणाकृताः कुक्षोतसागराः सर्वे तप्तदीपावसुन्दरा ऋग्वेदो थैलवेदस्तामवेदो यज्ञकर्मणः अङ्गे स्तुतीदाः सर्वे करणन्तवाणिदाः अत्र गायत्री गावित्री शान्तिः पुष्टिक्रीता आयान्त यजमानस्य देहस्य दुर्दक्षेकादकाः सर्वे तन्त्रादिरतीर्थानि जलदारकाः गङ्गे जमने जीवा गोदावरी सरस्वती धर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् तदेकुरु करणदेवताभ्यो नमो नमः ज्ञान आवाहनादि सर्वे षोडशोपचारपूजाः समर्पयामि भो देवदेवनो पुष्पं कर्मसाङ्ख्ये विद्यते यावत्कर्माप्यस्य तावत्त्वं तत्राह्वा भो देवमङ्गलार्थेषु सुवासिन्या प्रतिविदा सर्वमङ्गलकार्येषु नियोजित शिवो भव दीपाधारक्ते नमो नमः समस्तराजोपचारपूजाः समर्पयामि ॐ सुमुखस्तीकतं तश्चाकपिलो गजकण्डकः लम्बोदरश्च विकटो विद्यराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षः भागचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि पठेत्रियादपि विद्यारम्भे विवाहे चात्ममेते दुर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नास्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं त्रिवर्णं चतुर्भुजा प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये ॐ स्वस्ति श्रीकृष्णकृष्णाद्य भगवत महापुरुषस्य वासुदेवस्य विष्णुराज्ञाः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणाः द्वितीयवरार्धे श्वेतवराह कल्पे वयवस्तुनमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्णे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे गोलाष्टदेशे गोकर्णमण्डले परशुरामक्षेत्रे शकाब्दे अस्मिन् वर्तमानव्यावहारिके प्रभवादिषुच्याः संवत्सराणां मध्ये शोभकृतनाम संवत्सरस्य उत्तरायणे मार्गशिरमासे हेमन्त ऋतु शुक्लपक्षस्य त्रयोदश्यायां शोभातीथ वासरस्तु भानुवासरयुक्तायां शुभयोग शुभकर्ण शुभमान शुभतिथि शुभनक्षत्रयुक्तायां एवं गणगण विशिष्टायां पुण्यकाले शुभ पुण्यतीथो अस्ते यजमानस्य शुभनक्षत्रे शुभराजोजातस्य डोग्रनामदेहस्य धर्मार्षणान्तरं देहे कृष्णस्थानेन स्थिताः तत्तेजागहाणां शुभैकादशस्थानवामां यत्थ अस्ते यजमानस्य धर्मभक्त्याः शुभनक्षत्रे शुभराजोजातस्य जयंती नाम्याः धर्मार्षणान्तरं देहे कृष्णस्थानेन स्थिताः तत्तेजागहाणां शुभैकादशस्थानवामां यत्थ शुभनक्षत्रस्य यजमानस्य कुमारकस्य मूलानक्षत्रे धनराजोजातस्य ईश्वरनामधेयस्य सर्वारिष्टनामत्यर्थ अस्ते यजमानस्य पत्न्याः पूर्वाभाद्रानक्षत्रे कुम्भराजोजातस्य प्रतिमानाम्याः सर्वारिष्टनामत्यर्थं देहे कृष्णस्थानेषु स्थिताः तत्तेजागहाणां शुभैकादशस्थानवामात्यर्थ अस्य अनयोः दम्पत्योः कुमारकस्य नक्षत्रे कर्कटकराजोजातस्य हार्दिकनामधेयस्य सर्वारिष्टनामत्यर्थ अस्ते यजमानस्य द्वितीयकुमारकस्य उपानक्षत्रे निर्मलाजोजातस्य अद्वितीयनामधेयस्य सर्वारिष्टनामत्यर्थ अस्ते यजमानस्य लोकनामधेयस्य सह कुटुम्बस्य जयन्तीनाम्याः सह कुटुम्बस्य क्षेमस्तेय धैर्यवीर्य शुभ अभय आनंद आयुरारोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ धर्म अर्थ काम मोक्ष्य चतुर्विध पुण्य पुरुषार्थं देहे ग्रहस्थानेषु स्थिताः तत्तेजागहाणां शुभैकादशस्थानलाभार्थ्यर्थ अस्ते यजमानस्य कुटुम्बानां संसारतापनिवृत्तिकाङ्क्षिणा जगद्दितैषणां च महापुरुषाणां श्रेयस्करवाञ्छाफलसिद्ध्यर्थ आत्मकल्याणार्थ ग्रामकल्याणार्थं श्री सत्यनारायणस्य उदोत्सवकार्यधरन्तराणां कर्तॄणां कारयितॄणां प्रोत्साहकानां च सर्वेषां पदवीष्टप्राप्त्यर्थं शुभकार्यनिर्वाहकानां द्रष्टॄणां श्रोतॄणां अनुमन्त्रूणाम् इतरेषां च सर्वेषां सद्बुद्धि सच्चिन्तन सत्फललाभार्थं केन्द्रस्थलवासिनां निकटस्थलवासिनां पादाकेहवासिनां सर्वेषां च सर्वेषां प्रतिकोणदेवशमनार्थ
जनपदेषु सर्वत्र चोरभय विषुधत्वादिभैरवाणार्थम् अस्ति यजमानस्य गृहे सुख शान्ति समृद्ध्यर्थ पृथिव्यां सर्वत्र सर्वदा सौभाग्य आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धन कनक वस्तु वाहनानि समस्त अष्टैश्वर्य प्राप्त्यर्थं इह जन्मनि जन्म जन्मान्तरेव जाताच्या सूचिता समस्तोडपरिहारार्थं लक्ष्मी सहित सत्यनारायणस्य पूर्ण अनुग्रहद्वारा महाप्रसाद प्राप्त्यर्थम् अस्ति यजमानस्य कुलदेवता श्री गोकर्णनाथेश्वरस्य पूर्ण प्रसाद प्राप्त्यर्थं गुरुदेवता गुरुनारायण स्वामिनः अनुग्रहादानित्यर्थं सर्वत्र क्षेमाभ्युदयार्थम् आदिभौतिक आध्यात्मिक आदिदैविक आदितामन्त्रय समस्तोडपरिहारार्थं समस्त कष्टनिवारणार्थम् इष्टप्राप्त्यर्थम् अस्ति यजमानस्य विद्यमान कर्म व्यवहार उद्योग व्यापार कृषि वाणिज्य क्षेत्रेषु दिने दिने विवृद्ध्यर्थं समस्त सन्मङ्गलाभाभ्यर्थं श्री महालक्ष्म्याः अनुग्रहादादित्यर्थं सर्वाभीष्टं प्राप्त्यर्थं गृहे अलक्ष्मीर्वाणमूलक श्री महालक्ष्म्याः अनुग्रहादादित्यर्थं सन्मनोभावाप्त्यर्थं लक्ष्मीदैव सत्यनारायणस्य पूर्णप्रदानं प्राप्त्यर्थं गृहप्रवेशोत्सव शुभदिवसे आचार्यमुखेन लक्ष्मी सहित सत्यनारायण पूजाराधनाख्य आचार्य वृत्तिमुखेन कारयिष्ये संकल्पवाक्य प्रकार पूजे ಸೇವೆಗೆ ಸನ್ನಿಧಾನಕ್ಕೆ ಸಮರ್ಪಣವಾಗುವ ಆ ಸಮಸ್ತ ಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಸಾದ ನಂತರ ಕುಟುಂಬ ಸಂಸಾರಕ್ಕೆ ಪ್ರೇಮ ಅನುಗ್ರಹ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡುತ್ತದೆ ಪಾದಾರವಿಂದ ಪುಷ್ಪನ ಮಾಡಿದ ಕೈ ಮುಗಿದಾವ ಅದ ಕ್ಷೇತ್ರ ಮಂಡಪದ ಓಂ ನಮಃ ಓಂ ನಮಃ ಯೋಪಸ್ಥಾನ ಓಜೇತಸಾನ ಮಹೇಂದ್ರಾಯ ವಿಕ್ರಮೇ ಯೋವಶ್ಚಿವದ ಮೋರಧಸ್ಯ ಭಾಜೇನೇನಃ ಉಜದೇವ ಮಾತರಃ ತಸ್ಮಾರಂಗಮಾನೋಯಸ್ಯ ಕ್ಷಯಾಯುನ್ನತ ಅಪೋಜನಯಧಾನಃ ಸಹಸ್ರತೇಜಂ ದೇವಂ ವಿಶ್ವಾಕ್ಷಂ ನಿಷ್ಕೃತಂ ಧರ ವಿಷ್ಣುಂ ನಾರಾಯಣಂ ದೇವವಕ್ಷರಂ ಪರಮಂ ತದ ವಿಷ್ಣುಃ ಪರಮಾನ್ ನಿತ್ಯಂ ವಿಶ್ವನಾರಾಯಣಗಂ ಭರೆ ವಿಷ್ಣುಮೇವೇದಂ ತುಮಶಾಸ್ತ್ರತೇಷ್ಟಮುಪಜೇವತೆ ಪದಿಂ ವಿಶ್ವಸ್ಯಾಸ್ತ್ರಗಂ ಜಾಸ್ತ್ರಗಂ ಜಪಮಜ್ಜಲ ನಾರಾಯಣಂ ಮಹಾಜೇಯಂ ವಿಶ್ವಾಸ್ತಾರಂ ಪರಾಯಣ ನಾರಾಯಣ ಪರ ಜ್ಯೋತಿರೋಕ್ತ ನಾರಾಯಣ ಪರಃ ನಾರಾಯಣ ಪರಂ ಬ್ರಹ್ಮತತ್ವಂ ನಾರಾಯಣ ಪರಃ ನಾರಾಯಣ ಪರೋ ಧ್ಯಾನ ನಾರಾಯಣ ಪರಃ ಯಚ್ಚ ಸರ್ವಂ ದೃಶ್ಯತೆ ಶ್ರೂಯತೆ ವಿವಾ ಅಂತರ್ಬಹಿಷ್ಠವತ್ಸರ್ವಂ ಯಾಪ್ಯ ನಾರಾಯಣಸ್ಥಿರಃ ಅನಂತಮಜ್ಜಯಂ ಕವಿಗಂ ಸಮುದ್ರೇಂತಂ ವಿಷ್ಣುಗಂಧಮ ಪತ್ತಕೋಶ ಪ್ರತೀಕಾಚಕಂ ಹೃದಯಂಚಾಪ್ಯಧಮಕ ಅದಾನಿಷ್ಟ್ಯಾವಿದಸ್ಯಾಂತೇನಾಪ್ಯಾನುಪರಿಷ್ಠತೆ ಕಾಲಮಾಲಾಕಲಂ ಭಾತೆ ವಿಶ್ವಸ್ಯಾಯತನಂ ಮಹತೆ ಕಂತರಕಂ ಜಿಡಾವಿಸ್ತುಲಂ ಮತ್ಯಾಕೋಶದಂ ನಿಭಾ ತಸ್ಯಾಂತೆ ಸುದ್ರಗಂ ಭೋಕ್ತಂ ತಸ್ಮಿಂ ಸರ್ವಂ ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ತಸ್ಯ ಮಧ್ಯೆ ಮಹಾನಗ್ರೆ ವಿಶ್ವಾಚ್ಯ ವಿತ್ತುಲೋಕಃ ಸೋಗ್ರಮುದ್ಭವಜಂ ದಿಷ್ಟನ್ನಾಹಾರಮಜರ ಕವಿ ಶ್ರೀಯಗೋರ್ಧಮದಷ್ಟಾಯೇ ಅರ್ಥಯಸ್ತಂಸಿತಂ ತದಾ ಸಂತಾವೈದಸ್ತ್ವಂ ದೇಹಮಾಪಾದತನಮಸ್ತಕಃ ತಸ್ಯ ಮಧ್ಯೆ ವನ್ನಿಷಿಕಾ ಅನೀಯಾಸ್ತಾವ್ಯವಸ್ಥಿತಃ ನೀಲತೋರಿಣ ಮಧ್ಯಸ್ಥಾಜ್ಜಿದ್ದುಲ್ಲೇಖೆ ಮಹಾಸ್ತರ ಶ್ರೀಪಾಲಜೋಕವತ್ತನ್ನೇ ವೇದಾಭಾಸ್ತುಚ್ಛನೋಪಮ ತಸ್ಯಾಃ ಶ್ರೀಖಾಯಾ ಮಧ್ಯೆ ಫಲಮಾಸ್ತಾವ್ಯವಸ್ಥಿತಃ ಶಾಬ್ದಾಂಗೃತಜಿವಸ್ತಃ ನಿತ್ಯೇಂದ್ರಸ್ತೋಜ್ಜನ ಪರಮಸ್ವರಾಟ್ ನಾರಾಯಣಾಯ ವಿದ್ಮಹೇ ವಾಸುದೇವಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ವಿಷ್ಣುಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಓಂ ಶಾಂತಿ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮೋ ನಮಃ ತ್ರಿವಿಕ್ರಮಾಜ್ಯರ್ಥೋ ನವಲಿ ಪೂಜಾಂಗೆ ಓಂ ಗಣಾನಾಂಬ ಗಣಪತಿ ಗಂಧವಾಮಘೇ ಕವಿಂ ಕವೀನಾಮುಪಮಶ್ರವಸ್ತ ಜ್ಯೇಷ್ಠರಾಜಂ ಬ್ರಹ್ಮಣಾಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪದಾನ ಷಣ್ಣನ್ನೋದಿವಿಸ್ತೇ ದದಾತ ಓಂ ಭೂಃ ಗಣಪತಿ ಮಾಪಾಕಯಾಮಿ ಓಂ ತ್ವಃ ಗಣಪತಿ ಮಾಪಾಕಯಾಮಿ ಓಂ ತ್ವಃ ಗಣಪತಿ ಮಾಪಾಕಯಾಮಿ ಓಂ ಭೂರ್ಧೋತ್ತರ ಶ್ರೀ ಮಹಾಗಣಾಧೀಶ್ವರಂ ಮಾಪಾಕಯಾಮಿ ಸ್ಥಾಪಯಾಮಿ ಪೂಜಯಾಮಿ ಮಹಾಗಣಾಧೀಶ್ವರ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮೋ ನಮಃ ಸಮಸ್ತರಾಜೋಪಚಾರ ಪೂಜಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಓಂ ಬಾಲಪಾಲ ಪೂಜಾಂಗೆ ಪುರದ್ವಾರೇ ವಾಶ್ರೇ ನಮಃ ಧಾತ್ರೇ ನಮಃ ವಿಧಾತ್ರೇ ನಮಃ ದಕ್ಷಿಣದ್ವಾರೇ ವಾಶ್ರೇ ನಮಃ ಚಂಡಾಯ ನಮಃ ಪ್ರಚಂಡಾಯ ನಮಃ ಶ್ರೀಯದ್ವಾರೇ ವಾಶ್ರೇ ನಮಃ ಜಯಾಯ ನಮಃ ವಿಜಯಾಯ ನಮಃ ದಕ್ಷಿಣದ್ವಾರೇ ವಾಶ್ರೇ ನಮಃ ಓಂ ನಂದಾಯ ನಮಃ ವರಂದಾಯ ನಮಃ ಪಶ್ಚಿಮದ್ವಾರೇ ವಾಶ್ರೇ ನಮಃ ಓಂ ಪದಾಯ ನಮಃ ಪ್ರಬಲಾಯ ನಮಃ ಉತ್ತರದ್ವಾರೇ ವಾಶ್ರೇ ನಮಃ ಕುಮುದಾಯ ನಮಃ ಕುಮುದ್ವಕ್ಷಾಯ ನಮಃ ಜಯ
समर्पयामि ओम दीप्ताय नमः कालिन्ये नमः नन्दाय नमः भोगलाय नमः कामरूपिण्ये नमः उग्राय नमः सत्याय नमः तेजोवत्ते नमः विघ्ननाशिन्ये नमो नमः मध्ये वेदक्ते वायुवामाङ्गयत्ते नमः कमलासनाय नमः दक्षिणे पराशक्ते नमो नमः रुद्राय नमः पूर्वानन्दकदेवताभ्यो नमो नमः ध्यान आवाहनादि सर्वे षोडशोपचार पूजा समर्पयामि निर्विघ्नताज्ञत्वा गणपति पूजां करिष्ये ओम गणानान्ता गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमस्तवस्तो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्तदान शृण्वं नवदिविस्ते ददान ओम भोः गणपतिमावाहयामि ओम नमः गणपतिमावाहयामि ओम नमः गणपतिमावाहयामि ओम भोर्ध्वस्तः श्री महागणाधीष्टं वावाहयामि स्थापयामि महागणाधीश्वराय नमः सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजगन्धकाय नमः लम्बोदराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः गणाधिपाय नमः धूमकेतवे नमः गणाधीशाय नमः भारताय नमः विशालताय नमः विजयद्वस्ताय नमः
Thank you.
प्रबोधे श्रियं देवीमुपक्वये श्रीं वा देवी सदा गङ्गाधरवती इत्येत्यो मया प्रार्थनयागं तोयमेतत् सकस्त्रयं पाद्यार्थं वदेक्य सत्यनारायणस्वामिने नमो नमः पादयो पाद्यं पाद्यं समर्पयामि ॐ त्रिपादोद्धवदे तृणः पादो शेखरमात्मनः ततो विष्णन्नकामदे साजनारजने अभि कांसोस्थितान्द्रण्यप्राकार मात्राण्यमन्दी तृप्तां तर्पयन्ति पद्मे स्थितां पद्मवर्णां ताविकोपक्वयेत्य नमस्ते देवदेवेशा नमस्ते धरणीकला नमस्ते कमला कान्ताग्रहाणार्घ्यं नमस्ते सत्यनारायणस्वामिने नमो नमः अर्घ्यं समर्पयामि ॐ तस्मात् विराजयायत विराजो अधिपूर्णः सजातोऽत्यरिच्यता पश्चात्तो विमतो पुनः चन्द्रां भाताञ्जलिदाचरन्ति इन्द्रियं लोके देवचित्रावतारा तां पत्नीं चरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीं मे नच्युतां तात्मने कर्पूरवादिगन्धोऽयं मन्दारगञ्जातमन्वितो आजन्यादादिगन्धारामया दत्तं निबद्धितः सत्यनारायणस्वामिने नमो नमः आजनीयं समर्पयामि दुदिक्षीरगं जीवावसकण्ठं निबद्धितो तृतीयत्वं तवदेवेदा भगवत्कं ददाम्यः सत्यनारायणस्वामिने नमो नमः भगवत्कं समर्पयामि आप्यास्तुतमे तुते वित्तदस्तामृष्य स्वभावाय सुमङ्गले कामदे नमोऽस्तुतं देवदेवदर्पय वयो ददाभिदेवेन विद्य सत्यनारायणस्वामिने नमो नमः क्षीरं समर्पयामि नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् चन्द्रमण्डालङ्कारं सर्वदेव प्रयन्तते तानात् साङ्गमया दत्तं सत्यनारायणस्वामिने नमो नमः क्षीरं समर्पयामि दुरिग्रामण्डाकारं ज्येष्ठाष्टस्य वाजनः सुरभिनो मुखाकरप्रणः योगं चिदारते चन्द्रमण्डालिङ्गाजनो सर्वदेव प्रयन्तते तानार्थां देवया दत्तं प्रीत्यर्थं विदेक्य सवरिवा सत्यनारायणस्वामिने नमो नमः भक्तिविजयकस्तानं समर्पयामि नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् इदं निमित्ते गिरमस्त्रयोदर्गुदे चिदग्नमस्थिताम मानश्वधमामहमने सुस्ताः कदं भगवद्वाक्यव्या आद्यं दराणामहम् आद्यं देवदेत्र आद्यं पवित्रं समस्थानात् सम्मेक्य सत्यनारायणस्वामिने नमः यदा विवेकस्तानं समर्पयामि ॐ मधुमादानाय देवदग्न्यं सिन्धवः मध्येन सन्तोषदे मधुनक्तमुतोषसि मधुवत्ताक्षि भगमृजः मधुद्योरस्तनपिता मधुमानो वनस्पति मधुमानं तस्तुतोयः मध्ये गाववर्तनः सर्वोजगतं पीयूष सदृशं मधु तानार्थां देवयच्छामि ग्रहाणत्वं दरेद्रा सत्यनारायणस्वामिने नमो नमः त्रिजास्तानं समर्पयामि युक्षुदं नमोद्योगं यज्ञचक्रयाप्तः सामया महाभक्ता प्रीतो भूतरेन्द्रा युक्तदं तं समर्पयामि नानामयवज्रति दुरश्रीवन्दितं पुष्पोदकमया दत्तं स्थानात्तं वदेत्य सत्यनारायणस्वामिने नमो नमः पुष्पोदकं समर्पयामि गन्धर्वानान्तरात्रजानित्यवत्साङ्करेणि ईश्वरेकं धर्मभूतानां तामिकोपक्वयेत्य कर्पूरादमयुक्तं सुगन्धं द्रव्यसंयुतं गन्धोदकमया दत्तं श्रीकृष्णं प्रणादे सत्यनारायणस्वामिने नमो नमः गन्धोदकं समर्पयामि काण्डात् काण्डात्तरहं देवजपरे हेमानो दूर्भे पितरसहस्रेण सुरेरजा गगनासगन्धितं जप्य दूर्वाङ्कसंयुतं दूर्बोधकमया दत्तं विधृतया हृदयक्रिया सत्यनारायणस्वामिने नमो नमः दूर्बोधकं समर्पयामि स्वर्णमुक्तावै नानारत्नेदमण्डितं रत्नोदकमया दत्तं भक्तादरेत्र सत्तोदकं समर्पयामि
तच्चंजो नावणीमहे गादिंजिज्ञाय गादिंजिज्ञमदय देवी स्वस्तिरस्त्रः स्वस्तिर्मानयेभ्यः ओर्तञ्जिगादिवेशज चन्नोऽस्तु दिवदे शान्तिरत्तरे ॐ शान्ति ध्रुवं ते राजावरणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवं दैत्रश्चाग्निष्टराष्ट्रं धारयतां ध्रुवं भगवस्त्रं दोपयामि सप्तास्याधन्तर्यः त्रिसप्तदविक्ताः देवाय त्यज्यन्तर्नानाः अबद्धं पुरुषं उपयुक्तां देव सककीर्तिष्टमणिनाथः राजभूतोऽस्ति राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु तप्तकान्तवर्णामं पादोर्णं पदरुक्षुव वस्त्रयुक्तं ग्रहाणेन पादरीपदेक्ष्य सत्यनारायणस्वामिने नमो नमः वस्त्रयुक्तं समर्पयामि महालक्ष्मी वस्त्रयुक्तं समर्पयामि नमस्ताय सौवर्णैश्चैव दन्तिभिः निर्मिताङ्गञ्जवी मध्य ग्रहणफलमेत्ये महालक्ष्मी नमो नमः कञ्चकं समर्पयामि आञ्जलिदापीठं परमं पवित्रं प्रजापतेः जते सहजं पुरस्ताद् आयुष्यभक्तिं पदविच्युतं पञ्चजापीठं परमस्तुतेजः ब्रह्मविष्णुमहेदेवता निर्मितं ब्रह्मदोत्सवं यज्ञोपवीतं दत्तानाख्यविनाकमनामदे सत्यनारायणस्वामिने नमो नमः उपवीतयज्ञं समर्पयामि ॐ नञ्जं परिहितं पुरुषं जातवक्षतः तेन देवाय नमः साध्याश्रेष्ठे चुत्तिवासामलां ज्येष्ठामलक्ष्मेन्नादयाम्यः अभूतिमथवृद्धिञ्चतुर्मां निर्मलमेघात् दन्ततारान्तरादृशात् निर्मलमेघात् कटितोक्ताङ्कुले चेदाकुण्डले भगवन्तदा वनमालाकवस्तं जाघ्राणपुरुषोत्तम सत्यनारायणस्वामिने नमो नमः महालक्ष्मी नमः आभरणं समर्पयामि दत्ताद्यज्ञात् सर्वमुदः सम्पदं विषदाद्य योगस्थायश्चक्रेवायुज्ञाने आरण्यां ध्याप्यास्ते गन्धत्तारान्तरादृशानित्यवच्चाङ्गिरीणे ईश्वरीकं धर्मबोधानां तामिकमैक्येत्य गोलोचन्दनदेवदानकपूरकृष्णाकलाकराणि कस्तूरिकाकेसर विष्णुदानि यथोचितं कर्तव्यार्पितानि हरिद्वारञ्जने देवीतकलोपाग्यदायिनि हरिद्वां देवदास्यामि ग्रहणपरमेश्वरी हरिद्वां समर्पयामि कुङ्कुमं कामदव्यं कामने कामसञ्जीव कुङ्कुमेनार्चते देवी सौभाग्यात्तामदक्या सत्यनारायणस्वामिने नमो नमः महालक्ष्मी नमो नमः कुङ्कुमं समर्पयामि श्रीरभ्रमनामानं गज्जलं नेत्रमण्डलं मया दत्तं दत्ता गज्जलं वदेद्र गज्जलं समर्पयामि मार्गदत्तं गमणिभिः मुक्तिश्चैविराजितो कर्णसूत्रं मोचनार्थे देवी दुष्टा प्रगृह्यताम् महालक्ष्मी नमः घण्टसूत्रं समर्पयामि स्वभावसुन्दराङ्गीत्तां नानारत्नयुतानिने भूषणानि प्रदास्यामि देवी दुष्टा प्रगृह्यताम् महालक्ष्मी नमः आभरणानि हस्तभूषणं केशभूषणं च समर्पयामि विद्युत्कटानं ज्ञानं च मार्गदोदन्निव सिन्दूरं च प्रदास्यामि सौभाग्यं देहि दिवङ्गभूषणार्थे सिन्दूरं समर्पयामि कालवक्षाणि ज्ञाने विचित्राणि वाजा खरामयुक्तानि मानस्तम्भयुक्ता महालक्ष्मी नमो नमः कालवक्षं समर्पयामि नानासुगन्धितं दुर्जन्योगीगच्छभयन्तरः ददामि देवदर्शेता दुष्टा स्वतन्त्रत्वदेक्यता नानामनेरद्रव्याणि समर्पयामि ॐ नहिर्वभोगैः पर्येतमागच्छाम्य हैर्यपरिमाधमानः हस्तज्ञाविच्छामीनायुक्तान्मुपान्माकं सम्परिवारकृष्णः सपरिवारश्रीलक्ष्मी सत्यनारायणस्वामिने नमो नमः ॐ तस्ताद्यज्ञात् सर्वतः सम्पदं प्रजदाद्य प्रयोगस्थायश्चक्रेवायुज्ञाने आरण्यां ध्याप्यास्ते सत्यनारायणस्वामिने नमो नमः अक्षरां समर्पयामि
सत्यनारायण स्वामिने नमो नमः पुष्पमालां समर्पयामि मल्लिकामालां समर्पयामि यानि च पापानि जन्मान्तरगतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणापदेवके सत्यनारायण स्वामिने नमो नमः प्रदक्षिण नमस्कारादि समस्त राजोपचार पूजा समर्पयामि सत्यनारायण स्वामिने नमो नमः अथ अंगपूजां करिष्ये सत्यब्रह्मणे नमः पादौ पूजयामि संकर्षणाय नमः गुरुपो पूजयामि कालात्मने नमः जालिनी पूजयामि विष्णुरूपाय नमः जङ्घे पूजयामि विश्वाय नमः गतिं पूजयामि पद्मनाभाय नमः नाभिं पूजयामि परमात्मने नमः हृदयं पूजयामि वैकुण्ठाय नमः कण्ठं पूजयामि सर्वास्तधारणे नमः बाहोन् पूजयामि वाचस्तले नमः मुखं पूजयामि हरये नमः दिक्पां पूजयामि दामोदराय नमः दन्तां पूजयामि सहस्राक्षाय नमः नेत्रे पूजयामि केशवाय नमः तदानं पूजयामि सर्वात्रे नमः शिरं पूजयामि सत्यनारायण स्वामिने नमो नमः सर्वाङ्गं पूजयामि सत्यनारायण स्वामिने नमो नमः अथ वस्त्रपूजां करिष्ये सत्यदेवाय नमः तुलसी वस्त्रं समर्पयामि सत्यात्मने नमः जाति वस्त्रं समर्पयामि सत्यनिधये नमः चम्पकवस्त्रं समर्पयामि सत्यसङ्कल्पाय नमः बिल्ववस्त्रं समर्पयामि सत्याधीशाय नमः दूर्वावस्त्रं समर्पयामि सत्यरूपाय नमः सेवन्तिकावस्त्रं समर्पयामि सत्यदेव्याय नमः मरुगवस्त्रं समर्पयामि सत्यौषधाय नमः धवलवस्त्रं समर्पयामि सत्योदराय नमः करवीरवस्त्रं समर्पयामि सत्यधर्माय नमः विष्णुक्रान्तिवस्त्रं समर्पयामि सत्यकामाय नमः आदिवस्त्रं समर्पयामि सत्यवेत्राय नमः मल्लिकावस्त्रं समर्पयामि सत्यवरायाय नमः हिरवन्तिकावस्त्रं समर्पयामि सत्यसूर्याय नमः अपामार्गवस्त्रं समर्पयामि सत्याक्षयाय नमः पारिजातवस्त्रं समर्पयामि सत्यसन्तुष्टाय नमः दाडिवीवस्त्रं समर्पयामि सत्यवेदाय नमः वदैवस्त्रं समर्पयामि सत्याच्युताय नमः देवदानवस्त्रं समर्पयामि सत्यधर्मणे नमः शमीवस्त्रं समर्पयामि सत्यपूर्णाय नमः चूतवस्त्रं समर्पयामि सत्ययुक्तराय नमः आमलकवस्त्रं समर्पयामि सत्यानन्दाय नमः देवदानवस्त्रं समर्पयामि सत्यानन्दाय नमः वटवस्त्रं समर्पयामि सत्यमुपटे नमः कमलवस्त्रं समर्पयामि सत्यग्रहलोकिने नमो नमः वेदवस्त्रं समर्पयामि लक्ष्मीदेवी सत्यनारायण स्वामिने नमो नमः समस्त वस्त्रपूजां समर्पयामि सत्यनारायण स्वामिने नमो नमः अथ पुष्पपूजां करिष्ये ओम भक्ति नैरा सत्यनारायण स्वामिने नमो नमः अथ पुष्पपूजां करिष्ये सत्यदेवाय नमः करवीरवस्त्रं समर्पयामि सत्यात्मने नमः जातिवस्त्रं समर्पयामि सत्यनिधये नमः चम्पकवस्त्रं समर्पयामि सत्यसङ्कल्पाय नमः भगवस्त्रं समर्पयामि सत्याधीशाय नमः शतवस्त्रवस्त्रं समर्पयामि सत्यरूपाय नमः कल्हारवस्त्रं समर्पयामि सत्यदेव्याय नमः सेवन्तिकावस्त्रं समर्पयामि सत्यवैयाय नमः मल्लिकावस्त्रं समर्पयामि सत्योदराय नमः हिरवन्तिकावस्त्रं समर्पयामि सत्यायवन्तिकावस्त्रं समर्पयामि सत्यधर्माय नमः गिरिकर्णिकावस्त्रं समर्पयामि सत्यकामाय नमः आदनीवस्त्रं समर्पयामि सत्यवेत्राय नमः पारिजातवस्त्रं समर्पयामि सत्यवरायाय नमः पुन्नागवस्त्रं समर्पयामि सत्यलोह्याय नमः कुन्दवस्त्रं समर्पयामि सत्याक्षयाय नमः आदिवस्त्रं समर्पयामि सत्यसन्तुष्टाय नमः केतकीवस्त्रं समर्पयामि सत्यवेदाय नमः अन्नावस्त्रं समर्पयामि सत्याच्युताय नमः पाठवस्त्रं समर्पयामि सत्यधर्मणे नमः अशोकवस्त्रं समर्पयामि सत्यपूर्णाय नमः पूगवस्त्रं समर्पयामि सत्यवदनाय नमः दाडिवीवस्त्रं समर्पयामि सत्यानन्दाय नमः देवदानवस्त्रं समर्पयामि सत्यमुपटे नमः सुगन्धराजवस्त्रं समर्पयामि सत्यग्रहलोकिने नमो नमः कमलवस्त्रं समर्पयामि लक्ष्मीदेवी सत्यनारायण स्वामिने
मित्राय नमः ओम सोमाय नमः अंगारकाय नमः बुधाय नमः सरस्वते नमः शुक्राय नमः शनैश्चराय नमः राहवे नमः केतवे नमः ओम इंद्राय नमः अग्रये नमः ओम यमाय नमः ओम गरुडये नमः ओम वरुणाय नमः वायवे नमः सोमाय नमः ईशानाय नमः वज्राय नमः शक्तये नमः दंडाय नमः खड्गाय नमः पाशाय नमः अंकुशाय नमः अनेक दत्तांग पूजा समर्पयामि पंचमावरण पूजा करिष्ये ओम केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः त्रिदिन्धाय नमः अच्युताय नमः ओम जलान्तराय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः सुदर्शनाय नमः पशुपतये नमः शान्ताय नमः ओम गदाये नमः ओम शङ्काय नमः ओम पद्माय नमः ओम नारदाय नमः ओम सप्तर्षिभ्यो नमो नमः ओम गङ्गाधरेभ्यो नमो नमः ओम सप्तसागरेभ्यो नमः ओम नागिन्यासहस्रवर्णाङ्गिनिष्ठाकाय नमः गन्धर्वात्सराभ्यो नमो नमः दयाब्दे प्लाहिरन्तारानुत्पन्नाटनाय भक्त्यानमर्पये तुभ्यं पञ्चमावरणात् सत्यनारायण स्वामिने नमो नमः आवरणपूजां समर्पयामि समर्पयामि वाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि अध्वनीयं समर्पयामि तानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि उपवेदं समर्पयामि आसनं समर्पयामि गन्धपुष्पाक्षरान् समर्पयामि ओम भद्रोत्साहस्तुते नमर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् थम अमृती भवा सुदन्ता सत्यन्यामि सर्वालङ्कारमणिर्ते लक्ष्मीदेवी सत्यनारायण स्वामिने नमो नमः योग्यन्त महानैवेद्यं निवेदयामि ओम ब्रह्मणे स्वाहा सत्यवदेवदेवानीं समर्पयामि सत्यनारायण स्वामिने नमो नमः समर्पित महानैवेद्यं विसर्जयामि नैवेद्यं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि मन्त्रपुष्पं समर्पयामि प्रदक्षिण नमस्काराणि समस्त राजोपचारपूजा समर्पयामि लक्ष्मीदेवी सत्यनारायण स्वामिने नमो नमः अथ विष्णु सहस्रनाम पूजां करिष्ये लक्ष्मीदेवी सत्यनारायण स्वामिने नमो नमः विष्णु सहस्रनाम पूजां करिष्ये ओम शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो देवतीरयेत् व्यासं वसिष्ठनप्तानं जगते भोक्तमगं भज पराशरात्मजं वन्दे विकलादं तमोहे व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे
तस्य लोकप्रदानस्य जगन्नाथस्य भूपदे विष्णो नाम सहस्रन्ने शृणु पापभयामहम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्तराः ऋषिभिर्परिगीतानि तानि वक्ष्यामि बोधये ऋषीणां सहस्रस्य वेदव्यासो महामनिः चन्द्रनुष्टप्तनादेव भगवान् देवकीसुतः अमृतांशोत्तमो वेगं चक्रदेवकेन्द्रः सदामार्जयन्तस्य नाट्यस्तेवेन्द्रे विष्णुञ्चिष्टं महाविष्णु प्रभविष्णं महेश्वर अनेकरूपदिव्यान्त नमामृतोत्तमो लक्ष्मी सत्यनारायणस्य देवता पूर्णाग्रहन्तानां महाप्रसादप्राप्त्यर्थ विष्णु सहस्रनाम पारायणे विनियोगः सज्जानं क्षीरोदं नप्सते शुचमनिरतस्यैतके भोक्तिगानः पारागन्तारस्थस्थळे भोक्तिगे मण्डिलाङ्गः Hey
कर्ता सत्कृतस्नानो नारायणो नरः विज्ञानमयाप्ता विचित्रचित्रगर्जने सिद्धार्थ सिद्धि संकल्पः सिद्धि साधनः विषमो विष्णुः विषगर्भो विजोदरः वर्धनो वर्धमानश्च विघ्नश्रुति सागरः रुद्रो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरो बृहद्रूपः शिविष्टप्रकाशनः भोजस्तेजो ज्योतिषः प्रकाशात्मा प्रदानः रक्तस्पष्टाक्षरो मन्दः भास्करद्युतिः औषधोत्सवो मानः षड्बिन्दुस्तरेश्वरः औषधजगतस्सेतुः सत्यधर्मपराक्रमः भूतमप्यभवन्नादः भवनः पावनोरः कामः कामकृतान्तः कामकामप्रदप्रभुः कालिकट्टिकावत्तो नैकमायो महाजनः अदृश्यो विदिग्धरूपश्च सहस्राधिधनञ्जति च विशिष्टश्चित्रेच्छः शिखण्डीरोषः क्रोधः क्रोधकर्तृता विश्ववासमहीधरः अच्युतः प्रेतः प्राणः प्राणदो वासमानजः अपानितनिष्ठानः अप्रवर्तपदिष्ठः स्कन्दस्कन्दरोदयो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहत्तानो आदिदेवो पुरन्दरः अशोकस्तारस्तारः शूरशौरीश्वरः अनुकूलश्रुतावृत्तः पत्नीवत्तनिवेक्षणः पत्तनाभोरविन्दाक्षः पत्तगर्भशरीरभृतः सर्वरक्षणरक्षण्यो लक्ष्मीवान् सविञ्जयः विक्टलोलोहितो मार्गो हेतुर्धामोदरस्तः महीधरो महाभागो वेगवानविदाचनः उद्धवक्षोभणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता घनलोकः विमसाजो व्यवस्थानः संस्थानस्थानोद्भवः भरतिर्परमस्तः पृष्ठपृष्ठश्रवेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नीयो नियोनयः वीरशक्तिवानश्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषप्राणः प्राणः प्रणवप्रदः हिरण्यगर्भश्रद्धो व्याप्तो वायुरदोक्षणः ऋतुस्तुदर्शनकालः परमेष्टि परिग्रहः संवत्सरो रक्षो विश्रामो विश्वदक्षिणः स्थानस्थानस्थानः प्रमाणं बीजं व्यो हर्तो नर्तो महाघोषो महाभोगो महाधनः हरिविन्नस्तविष्टो ऊर्ध्वमयो महाभगः नक्षत्रनेमिन्नक्षत्री शमनक्षामः समीयः यज्ञयुक्तो महेन्द्रश्च क्रतुः सत्रं सदागतिः सर्वदर्शीर्मुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानोत्तमो सुभदः सुभगः सूक्ष्मः सुघोषः सुकृतस्तरः मनोहरो जलक्रमदो वीरवाहरविदारणः सावनस्तोजाव्यापि नैकात्मानैकगन्मकृते वत्सरो वत्सरो वत्सी रत्नगर्भोधरेश्वरः धर्मगद्धर्मे सदक्षरक्षरो अभिज्ञाता सहस्रांशो विधाता कृतलक्षणः कवस्तिदेवी सत्तस्तः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवोत्तरः उत्तरो गोप्तरगोप्ता ज्ञानगम्यपुरातनः शरीरभूतवृद्धोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमोभूतमस्तोमः पुरुषं पुरुषोत्तमः विनयोजय सत्यधन्धो आधारः साधुनामति जीवो विनीता साक्षी मुकुन्दो विदविक्रमः अम्भो निधिरनन्दात्मा ददिशयोऽन्तकः महागोस्तामाव्य हितामित्तप्रमोदनः आनन्दो नन्दनोनन्दः सत्यधर्मादिविक्रमः शक्तिविनाशायः कृतज्ञो वीतिरीपतिः त्रिपदत्रिपदाध्यक्षो महावराहो गोविन्दः श्रेण करकान्तरी गुह्यो कपिलोकनो गुप्तश्चक्रगधाधरः यदास्माङ्गोजकृष्णो नृस्सङ्करणार्जुनः वरुणो मानवो वृक्षः पुष्कराक्षो महामनः भगवान्पगानन्दे वनमाली हलायुनः आदित्यो ज्योतिरादित्यः श्रेष्ठगतिसत्तमः सुकुन्दाखण्डवरो दारुणो द्रविणप्रदः दिवस्य सर्वदिग्व्यासो वाचस्पतिरयोनिजः रामासामकस्ताम निर्वाणं वेषजं वेष सन्न्यासकृष्णपश्चान्तो इष्टाक्षान्तिपरायणो शुभाङ्गशान्तिः सृष्टा कोदकोदेशयः गोविदो गोप्तिर्गोप्ता शभाक्षो वृषप्रियः निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमनित्यमः श्रीवत्सवक्षः श्रीवासः श्रीपतिश्रीपदाम्बरः श्रीनिधिः श्रीविभावनः श्रीधरः
सद्गति सद्गति सद्दा सद्बोधि सद्परायणः शूरसेनो श्रेष्ठ सन्निवास स्वयामनः भूतावासो वासुदेवः सर्वास्मिलयो नमः धर्मः
लक्ष्मीदेवी स्वामी नमो नमः ध्यानं समर्पयामि पादयोः वाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आजमीयं समर्पयामि दानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि उपवीतं समर्पयामि आभरणं समर्पयामि गन्धपुष्पाक्षतान् समर्पयामि धूपं समर्पयामि आग्रे सर्वदेवानां धूपोऽयं धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् दीपं दर्शयामि विष्णार्चने देवी गायत्री छन्दः सविता देवता ॐ भवन्तु स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् तं नमते भवान् कृतं सत्येन परिषिञ्चामि सर्वालङ्कारोदच्चे लक्ष्मीदेव सत्यनारायण स्वामिने नमो नमः समाजपक्ष महानैवेद्यं निवेदयामि अवनमस्ते स्वाहा ओम नमो नारायणाय ओम नमो नारायणाय ओम नमो नारायणाय लक्ष्मी देवी सत्यनारायण स्वामिने नमः पुरस्ताविद सपादवक्ष महानैवेद्य विसर्जयामि नैवेद्यं विसर्जयामि ताम्बूलं समर्पयामि अन्नपुष्पं समर्पयामि प्रदक्षिण नमस्कारादि समस्त राजोपचार पूजा समर्पयामि सत्यनारायण स्वामिने नमः सत्यनारायण स्वामिने नमो नमः साष्टांग नमस्कारं समर्पयामि नमोस्तनंत्र सहस्रमूर्ते सहस्रपादाख्यरोधवागमे सहस्रनाम्ने पुरुषाय शास्त्रे सहस्रकोटि विधारणे नमो नमः सत्यनारायणं तेऽहं वन्देऽहं कामदप्रो लीलया विजलं विश्वमेव तस्मै नमो नमः अन्यथा जनन्द्रास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां पुरुषोत्तमा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् नाट्यं समर्पयामि अय सत्यनारायण पूजालयेन लक्ष्मीदेवी सत्यनारायण प्रियताम् ॐ तत्सदे दोर्भिर्युक्तानुरुभिः स्फटिकमणमगे भक्त्यमालान्दुदानात् हस्तेनैकेन वज्रं चितमपिण्डकं पुस्तकं चापरेण वासाकं स्फटिकमणिदिवा वासमाना समाना सामे वाग्देवदेयं शिवतोदने सर्वनादप्रसन्ना सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विष्णुरूपे विरूपाख्ये विद्यां देहि नमोऽस्तुते ॐ नमो नारायणाय ॐ अच्युताय नमः अनन्ताय नमः गोविन्दाय नमः अच्युताय नमः अनन्ताय नमः गोविन्दाय नमः अच्युताय नमः अनन्ताय नमः गोविन्दाय नमो नमः नमस्काराजोपचार पूजा समर्पयामि सत्यनारायण स्वामिने नमो नमः सगदा पूजां करिष्ये दासोवाच एकदानि विहारण्येन वनगाद्या महर्षयः गोष्ठे मनोरमाञ्चक्रुः सर्वलोके तेजनः तत्रान्तरे महातेजाः व्याधेष्टो महामुनिः सुधैश्चे गणेशार्थ समायातो निस्परन् समायान्तं समालोक्य सूतं शास्त्रार्थबालकं वयं सर्वे तमस्तुतो नवनगाद्यार्थबोधनाः नावदण्डो सोमो सर्वधर्मविदां परा परातरे महावत्यस्ते तत्ते महिमङ्गमेः उवासातातोदः सर्वे शिष्ये गणेशतः ततो विष्णुं तवतो शोनतो निरत्तमः
भक्ताञ्जलि भां वाचा उवाचवनयामिनः श्री भगवान् शोभको वाचा आरुणे स्तोत्रमज्ञः कलिकालस्तमागतः केनोपायेन भगवान् हरिभक्तित्ववेदना तलोद्रमे भविष्यन्ते पापकर्मपरायणाः वेदविद्याहीनाश्च तेषां जयकरं तवेद कलावन्नकलप्राण लोका अल्पायुषस्तदा निर्जनास्तवैष्यन्ते नानापीडा प्रवेदिताः भयानवगतं तात् भयाससुखदं भयाससाध्यं कर्मशास्त्रे दृष्ट्वेन तस्तात्ते विगरिष्यन्ते कलौलकलञ्जनाः त्रिकुलेषु भवस्ते मामकर्मणि तवंशाप्रयं तदवेगविष्यन्ति दुराशया स्वल्पश्चमे तत्पवित्रे तत्पकाले महामते यथामहे महामण्डं दुर्वायं वदस्तनः यस्योपदेन पुण्यं पापं वा कुरुदेशनः शास्त्री शास्त्रवेच्चितः पुण्योदयते श्रीकैवलेश्वरेच्चितः पापकर्मदुपेदत्याजत्तारकेशवापवाः ज्ञानं संत्राप्यतं तारेयं परेभ्य प्रयुज्यते ज्ञानरूपे हरिस्तस्य प्रसन्ने वेद्यते ज्ञानदत्तैर्दत्तैर्च फलानुग्रहलोदः सज्ञेयस्तमदेनो नररूपतरो हरिः प्रतेन पदाकेन प्राप्तदेवाञ्चलं फलं सप्तरञ्जोनिविद्यावः फलं कौतूहलं गिरः त्वमेव महीशास्तोधा वेदवेदाङ्गपालकः सुदुर्दैनीवक्ताज एतस्त्वं व्यासदातुरः इति पृष्टो महातेज व्यासरिष्टो महामतिः समनकाते परिवलं सूतं पौराणिको भवेत् सूत उवाच धन्यायोऽयं मनिश्रेष्ठ तपथा वीरकल्मषाः यतः समस्तलोकानां ब्रह्माञ्च सर्वदा यथामति प्रवक्ष्यामि यूयं यज्ञवनमित्यता नारदेनैव सन्तुष्टो भगवान् कमलापतिः श्रीश्रीस्कान्तबलाने देवागण्डे सूतमगतं नादे सत्यनारायणवदकथायान्नामः अथ प्रथमोऽध्यायः नारायण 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 श्री भगवान माजा साधुवृष्टं दयावत्सालोकानुग्रहकाञ्जया यत्रस्तामच्यते मोहादच्चमस्तमदा नमस्तेयं प्रकाशङ्ग्रेजेर्दा सत्यनारायणस्तेनं भगं तं विघ्नातः दुस्ता सत्यादकं भक्ता फलतो मोक्षमाश्रयात् सत्कृत्ता भगवद्वाक्यो धातो निलब्धवीरि पुराणे देवाग्ने सुनादे लक्ष्मी दैदा सत्यनारायण वदगदायान्नामः
चैत्रे माघमासे श्रेवामासे विशाखे माघे वा कार्तिके वा एकादश अमावास्या द्वादश्यां पूर्णिमां तिथौ अर्के नमो वालेन अथवा भृगुवादने व्यति मासे संक्रान्तौ सूर्यपर्वदिने विवा चन्द्रानुकूले देवज्ञ मुखेनोक्तैर्वेदे यस्मिन् कस्मिन् जने वादे भक्तिश्रद्धावन्वितः प्रातःकाले भक्तिक सत्यानो स्नानमाचरेत् सत्यानिगन्धिर्वद्य जलपूरितमवर्ण तथा ताम्रमयं कुम्भम् आनेकवञ्जल मङ्गले स्थिरकोशे रुचिस्थाने जोजवेद पूजा द्रव्यालङ्कृत्य विजयदेवन्तिनामके तिलामलकगङ्गाभ्या सैनेन्द्रगच्छिना अभ्यञ्जनं हृदयगङ्गा आयानुष्ठाजनेन मे वस्त्रोपवस्त्रालङ्कार धारयेत् भूषाय पूर्वेदे अन्नदेव सरस्वतीञ्चकालयेत् गोमयेनादिव्याध पण्डमन्दस्य विञ्जतेत् दायवीडन्तर्मध्ये वस्त्रमश्चलल्लिखेत् वस्त्रे प्रदाय गोलोमः दायदायं प्रकीर्तयेत् चिकित्सोच्चारिपणं स्थापयेत् करणन्ततः तस्योमते पूर्णवान् मण्डलकोश कलवासवर्णेनादिविरामदिवाण्यव स्थापयेत् तत्तदेवस्य नारायणस्तवे सत्यनारायणस्तवे ब्राह्मणे बान्धवे देव शैलो धर्मदत्तः पादोगणैकं सम्पूज्य पाददेव ब्रह्मणस्तवे भारं पाददेवञ्च पाददेवं नमस्कारे दुर्गान् गणपतिङ्करा क्षेत्रपालं वासुदेवं भुजे रङ्गदेवताः ततः भुजे सत्यमेष नैवेद्यं भक्तितो दद्यात् सम्पादं भक्ष्यमुत्तमो सम्पापरङ्गतिक्षीणं गोदोस्तेजोन्मगो वामेजाजोन्नं वा शर्करा च गुणोऽपि वा समानं कामज्ञाने एकेकेत्ति निवेदयेत् अन्यान् च विविधान् भक्ष्यान् फलानि निवेदयेत् वेदाय दक्षिणां दद्यात् तदां रुद्रायेतः तदष्टवन्तविस्तात् ब्राह्मणां भोजयेत् तथा समानं भक्त्येदद्यात् सत्यगीतादिकिञ्जनेत् रात्रो जागरणं कुर्यात् वेदमोदेतकीर्तने प्राप्ते प्राप्ते महादेवी नित्यकर्मसमाप्तिदा उत्तरं भोजनं कृत्वा ततो दीपं विदर्शयेत् भजिमान् कवचं वस्त्रे पूजापीठं तु दक्षिणाः तत्समन्ताङ्गां दद्यात् आचार्याय ब्रह्मणे एवं करे मनुष्याणां वाञ्छासिद्ध्यर्थवेदवा विशेषदक्तरयुगे लघो वायोक्तबोधने यावन्यस्तमराजेन भक्त्यलोके प्रकाश तत्तरङ्गदेशामि सावधानमनाशृणु देशे स्कन्दवराणेव कण्डे भूताहे ब्राह्मणो वाजा ब्राह्मणो देवतानं विद्यास्तं वैश्ववेमहे अस्तादित्यानादित्य भोजने सुरत्तमा उपायञ्चे जानादे हृदयागतय प्रभो वृद्धं ब्राह्मणो वाजा सत्यनारायणो विष्णुः वाञ्छितार्थवरप्रदः सत्यर्थं भजनं वर्तात् परश्रमदमन्तो यत्सुत्तात् भुक्तो भोदिवानवः विधानं च वदास्यान्ते विप्राय भाष्ययत्तदः सत्यनारायणो वज्रस्तत्रैवान्तरधीयता तत्तदं कङ्करिष्यामि निरुक्तं ब्राह्मणे रवे इति नित्यत्यक्रोधो नाप्तोनित्तालब्धवान् असप्रातस्तमुत्थाय सत्यनारायणपद वैश्वि सङ्कप्त विख्यात्तमगोन्वितः तस्मिन्नेन विप्रः भगवन् सत्यमात्मयान् एवं विस्तारं
सत्यस्य प्रथमाजोदे सर्वदिक्कवेदोक्तः सर्वसम्पत्स्वामिनः वजते श्रेष्ठ तस्यास्य प्रभावदः तस्य प्रभृति कालस्य मासिमासगतं तदा एवं नारायणस्तेन परङ्गतो नमः सर्वपापविन्दोक्क दुर्लभं मोक्षमाप्तयात् प्रथमे तत्त्वजातेन प्रतिज्ञामृतन्तमा तदैव सर्वदुःखञ्च मनजस्य विनश्यते योगोपाय इदं नारायणेनोक्तः नारदाय महात्रये अयादिकन्दाय मन्यः कथयामः
मंगलवार आपने टाइम वेस्ट ada kata mantar macam sudah
कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिस्ते ददातनो श्रीविघ्नेश्वराय नमः सोमो वा एतस्य राज्यमादत्ते यो राजा सम्राज्यो भासो मे नयते देवसुभमेतानि हवीगुं जिपवन्ति एतावन्तो वै देवानागं समाः त एवास्ति समां प्रयच्छन्ति त एनं वनस्य वन्दे राज्याय देवसो राजा भवति बहुक्वै बह्वश्वायै बह्वजाविकायै बहुव्रीह्यवायै बहुमाशतिलायै बहुहिरण्यायै बहुहस्तिकायै बहुदासमोरुषायै रहिमत्यै पुष्टिमत्यै बहुराजस्पोषायै घोषायै राजास्तु य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति क्षत्राणि वा अपामायतनो आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतन आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतन आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतन आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा अपामायतन आयतनवान् भवति यः संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनो आयतनवान् भवति य एवं वेद योऽप्सुनामं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् यो वेदानो स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः नारायणत्वमेवादितरवेशान्ते निश्चितः प्रेरकप्रेष्यमाणानां त्वया प्रेरितमानसः त्वजाज्ञादरतानिष्ठावजावचन पावन न मे त्वदन्यस्तातास्ते तदन्नं नहि दैवत त्वदन्नं नहि जानामि पावनं पुण्यलोपकं यावत् सांसारिको भावो मनस्तो भावनात्मकः तावत् सिद्धिर्भवेत् साध्या सर्वदा सर्वदा विभो पापिनामहमेवैको दयालोलान्तमग्रणीः दयनीयो नव गोत्र जगत्तदे त्वया याहं न दृष्टस्येन्न स्यात् तव दयालुता आवयोनैव सम्भ्रष्टा पापसङ्गपरित्युतः पापसङ्गपरित्ताप्ता पापात्ता पापकृतते त्वदन्यक्तोत्रमात्रेभ्यः त्रादास्ते जगदीतरे त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव तनपं नम देव देवा गोविन्द गोविन्द हरे मुरारे गोविन्द गोविन्द रथाङ्गमाने श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा नमस्ते प्रजाभ्यक्ष नमस्ते भक्तवत्सला नमस्ते ऋषिकेश नारायण नमोऽस्तुते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमो नमः श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलो आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे पुरुषोत्तम अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम कारुण्यभावेन रक्ष मां जनार्दन सत्यनारायणं देहं वन्देऽहं कामदं प्रभो लीलया विदतं विश्वं तस्मै नमो नमः कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यः सकलं परस्मै
ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ಸತ್ಯನಾರಾಯಣಾಯೇತಿ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಸ್ವಾಮಿ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿ ಮನಸ್ಸಾದೆ ಯೋಗ್ಯ ದಂಪತಿಗಳು ಈಶ್ವರ ದಂಪತಿಗಳು ಜೋಕ್ಳು ಇಲ್ಲಾಳು ಮಾಂತೆ ಎಲ್ಲ ಸೇರ್ತೆ ಗೃಹ ಪ್ರವೇಶೋತ್ಸವ ಆಯ್ನ ಶುಭ ದಿನನ್ನು ಪೂಜಾ ಕೈಂಕರ್ಯ ಮಾಡ್ತಂದು ಅಂಚನೆ ವೈಭವಟ್ಟು ಆ ಸೇವೆಗಳು ಪೆಂಜೆತ್ತೆ ಪುಣ್ಯವಾಗ ಇರುತ್ತಿಡಿನಂತಾನಿಗೆ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾತಂದು ಆ ಪ್ರಕಾರ ವಿಶೇಷವಾದ ಸಮಸ್ತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹುಲ್ಲುಳಿದಂಕ ನಡಪಾದಿಗಳು ಇಲ್ಲಾಳು ಪ್ರಾತಃ ಕಾಲಡು ಆ ವಿಘ್ನ ನಿವಾರಣ ಮಹಾಗಣಾಧೀಶ್ವರ ದೇವಿಯನ್ನು ಪ್ರಾತಃ ಕಾಲಡು ಆರಾಧನೆ ಮಾಡ್ತದ್ದು ದೇವಿಗಳ ಪಂಚಾಮೃತ ಕಲಶಾಭಿಷೇಕ ಮಾಡ್ತದ್ದು ಬೊಂಡಲೀತು ಕೈಮಗಿತ್ತಂದು ಆ ಪ್ರಕಾರ ವಿಶೇಷ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡ್ತದ ಆ ಇಲ್ಲಾಳು ಆರಾಧನೆ ಮಾಡ್ತಂಜತ್ತೆ ಆ ಮಹಾಕಾಳಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಾಸ್ವರೂಪಿಯಾದಂತಹ ಮಂತ್ರದೇವ ಶಕ್ತಿಗಳ ವಿಶೇಷವಾದ ನಿತ್ಯನಿಂದಾನೆ ಆವಾರ ಪಂಚಾಮೃತ ಒಂಜಿಗಿಂಡು ಪೇರುಗಳು ಪಂಚೆತ್ತಿ ಭಂಡಾರ ಸೇವೆ ಆ ಸಂಕಲ್ಪನ ಮಾಡ್ತಂತಾರೆ ಆ ಪ್ರಕಾರ ದೇವತಾರಾಧನೆ ತುಂಬು ದೇವತಾರಾಧನೆ ಮಾಡ್ತಂದು ಆ ಸೇವೆಯ ಕೃಪ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡ್ತಿ ಪ್ರಕಾರ ಯಥಾಶಕ್ತಿ ಆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಭಗವಂತನ ಆರಾಧನೆ ಕಲಶ ಮಧ್ಯಡು ಆವಾಹನೆ ಮಾಡ್ತಂತು ಯಥಾಶಕ್ತಿ ಧ್ಯಾನ ಆವಾಹನಾದಿ ಸರ್ವೇ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜನೆ ಮಾಡ್ತಂತು ನೈವೇದ್ಯ ಪಂಚೋಪಚಾರ ಪೂಜನೆ ಮಾಡ್ತದೆ ಆ ಮಹಾಮಂಗಳಾರತಿಯಾದೆ ಪ್ರಸನ್ನ ಚಿತ್ತಗಾಡು ಇಲ್ಲಾಂತ ಯಜಮಾನೆ ಬಂಧು ಮಿತ್ರ ಭಕ್ತನಗಳು ಮಾಂತೆ ಎಲ್ಲ ಸೇರ್ತೆ ಸನಿಸಾಡಿ ಕೊನ್ನಂಚನ ಸಮಸ್ತ ಸರ್ವಸೇವೆನ ಸ್ವಾಮಿ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಭಗವಂತ ಪರಿಪೂರ್ಣವಾದ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತೋಡು ಕೊನ್ನಂಚಿನ ಸೇವೆಟಾಡೋ ಮಾತನ್ನ ಭಕ್ತಿಡಾಡು ವಸ್ತುಡಾಡು ಒಬ್ಬೇ ಬಗೆ ಲೋಪದೋಷ ಭಕ್ತನ್ನ ಐನಪುರ ಮನ್ನಿಸುತ್ತೆ ಸತ್ಯನ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಭಗವಂತ ಪರಿಪೂರ್ಣವಾದ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತದೆ ಯಜಮಾನರ ಮನಸ್ಸರತ್ನ ಸತ್ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡ್ಪಂಚಿತ್ತ ಕರ್ಮ ವ್ಯವಹಾರ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯಾಪಾರ ಕೃಷಿ ವಾಣಿಜ್ಯ ಕ್ಷೇತ್ರ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾದ ಮಾಂತೇಗಳ ಪರಸ್ಪರ ಸೌಹಾರ್ದ ಅನ್ಯೋನ್ಯತೆ ಐಕ್ಯಮತ್ತಿನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾವಡು ಅಂಚನೆ ಜೋಕ್ಲೇಗಳ ಆರೋಗ್ಯ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸರ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದೆ ಇಲ್ಲ ಅಡುಗೆಯಾಡು ಜಾಗೆಗಾಡು ಪ್ರಪಂಚಿತ್ಯ ಸಮಸ್ತ ದೋಷಗಳಿಂದ ಇನ್ನು ಪುನಃ ಪರಿಹಾರ ಮಾಡ್ತದೆ ಆದಿತ್ಯಾದಿ ನವಗ್ರಹ ದೇವೇರ ಆದಿತ್ಯಾದಿ ನವಗ್ರಹ ದೇವೇರ ಸಮಸ್ತ ಗ್ರಹಚಾರನ್ನು ಪುನಃ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡ್ತದೆ ಇಲ್ಲಾದ ಯಜಮಾನಿಗೆ ಸಮಸ್ತ ರೇಖಲ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿದ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದೆ ಇಲ್ಲಾದ ಆ ಧನಲಕ್ಷ್ಮಿ ಭಾಗ್ಯಲಕ್ಷ್ಮಿ ಐಶ್ವರ್ಯಲಕ್ಷ್ಮಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದೆ ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಲ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದೆ ಕಾಲಕಾಲಕ್ಕೆ ಬೋಡಾಭಿನಂತರ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಸಾದ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದೆ ಜೀವನ ಬರ್ಪಿಂಚಿತ್ಯ ಸಮಸ್ತ ಅಪಮೃತ್ಯು ಘೋರಮೃತ್ಯು ಸಮಸ್ತ ಮೃತ್ಯುದೋಷದ ಪರಿಹಾರ ಆತೆ ಸಮಸ್ತ ಆದಿಭೌತಿಕ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಆದಿದೈವಿಕ ಆದಿ ತಾಪತ್ರನ ಪುನಃ ನಿವಾರಣೆ ಮಾಡ್ತದೆ ಜೀವನವನ್ನು ಬರ್ಪಂಚಿತ್ತ ಸಮಸ್ತ ಕಷ್ಟ ದುರಿತ ಪುನಃ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡ್ತದೆ ಉತ್ತರೋತ್ತರಾದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡ್ತಗಳು ಆ ಪ್ರಕಾರ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವಿಯ ಕೊನ್ನಂಚಿನ ಸಮಸ್ತ ದೇವೇನ ಪರಿಪೂರ್ಣವಾದ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತದೆ ಆ ಪರಿಪೂರ್ಣವಾದ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಸಾದ ಕುಟುಂಬ ಯಜಮಾನನಿಗೆ ಅಂಚನೆ ಮಾಂತೆಯನಿಗಳ ಆ ಭಗವಂತನ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಸಾದ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ಮಾಂತೆಯಲ್ಲ ಭಕ್ತಿಯ ಕೈಮುಗಿತ್ತ ಮಾಡ್ಪಂಚಿತ್ತೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನ ಗೋವಿಂದ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಯಾನಿ ಕಾನಿ ಚ ಪಾಪಾನಿ ಜನ್ಮಾಂತರಗತಾನಿ ಚ ತಾನಿ ತಾನಿ ವಿನಶ್ಯಂತಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ಪದೇ ಪದೇ ನಮಸ್ಕಾರಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಈಶ್ವರ ಅವರು ಬರಡಾಡಿಗೆ ಬಣ್ಣದ ಬೆಕ್ಕನಿಗೆ Kelas itu dari kiri.
और जी प्रसाद ಈಶ್ವರ ಈಶ್ವರ ಸರ निकामे निकामेन पर्जन्यो वर्णो फलिन्यो औषधयः प्रचन्दां योगक्षेमो न कल्पनां सर्वदिग्भागे ब्राह्मणो देवता ब्राह्मण प्रसादात् सकल साम्राज्याभिवर्धनमच्युते तेन सर्वान् दिशञ्चयति ಆ ಪ್ರಕಾರ ಈ ವರ್ಷದ ಆ ವರ್ಷದ ಸಂಕಲ್ಪಗಳು ಭಗವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ದೇವಿಯನ್ನು ಆರಾಧನೆ ಮಾಡ್ತದೆ ಗ್ರಾಮದೇವಿಯನ್ನು ಸೇವಾದೇವಿಯನ್ನು ಸಮಸ್ತ ಧರ್ಮದೇವಾನುಭೂತಿಯನ್ನು ಹಿರಿಯಗಳ ಆಶೀರ್ವಾದ ಮತ್ತು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿ ಸೇವೆ ಯೋಗವಾಗಿ ಅನುಭವ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ಆ ಪ್ರಕಾರ ಭಗವಂತನ ಆರಾಧನೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಆ ಪ್ರಕಾರ ತ್ರಿಕಾರ ಸ್ವರೂಪಿಯಾದ ದೇವಿನ ಪುಣ್ಯ ವೆಂಕಟೇಶ ಶಕ್ತಿ ವಿಶೇಷ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಾಡು ಮಳೆವಂಚದ ಅವಾರ ಆಗಿರಬಹುದು ನಾವು ಸೇವೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಮತ್ತೊಂದು ಅಂತ ಆ ಪ್ರಕಾರ ಈ ವರ್ಷದ ನಮಗೆ ಒಳ್ಪುಡ್ದೊಬ್ಬರೊಂದು ನಮ್ಮ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡ್ತೀರ ನಿನ್ನೆ ಇದಕ್ಕೆ ಮಾನ್ಕೆ ಇಲ್ಲ ಆಗ್ತದೆ ಭಗವಂತನ ಆರಾಧನೆ ಮಾಡಿ ಆ ಸೇವಕರಿಯರ ಈ ಗೊತ್ತಿಗಿತ್ತೆ ಭಂಡಾರ ಇರ್ತದೆ ಆ ವಾರದಿಂದ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಆ ಪ್ರಕಾರ ಭಂಡಾರಗಳಿಗಿರ್ತಲ್ಲ ಅಮೃತಗಳೇನು ತಪ್ಪಬಾರದು ಆ ದೇವರ ದೈವೋತ್ಸವಗಳು ಪುನಃ ಅನುಗ್ರಹ ದೇವಿಯರ ಅಮೃತಗಳಿಂದ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ಇಲ್ಲಾಡಿದ್ದಾಗಿ ಸಮಸ್ತ ದೋಷಗಳಿಂದ ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅಂಜನೆ ಆ ದೇವತಾರಾಧನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವಿಯನ್ನು ಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಸಾದ ಸರ್ವಸ್ಯಾಪ್ತಿ सर्वस्येत्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति ಬನ್ನಿ ಅಮರಡಿ ಕಪ್ಪಿನ ಯಾಕೆ ಬೆಲೆ ಬಾಲ್ ಬಾಲ್
Nanti balik ke Indonesia. Sandeep, bos Sandeep. Saya berpulang, nanti dulu lagi. Sandeep, nanti baru kerja lagi. स्कूल में कैमरा कार्ड कार्ड और बिच दीते हैं कार्ड का कार्ड
ಹೊರಗುಳು ನಡವಳಿಕೆ ಚಾವಡಿದ ಅಪ್ಪಲೆ ನೇಮದಚ್ಚಿ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಗಾಯಕರಿಗೆ ಔಷಧನೆ ಸ್ವಾಮಿ ದೇವನೇ ನಾಯಕರು ಮೂರ್ತಕ್ಕೆ ಔಷಧನೆ ತೀರ್ಥದಂಗದ ನಿತ್ಯ ಭಾರನೆ ದೇವರಿಗೆ ಗ್ರಾಮ ದೇವರಿಗೆ ಸಮಾಧಿ ಮೂಲಕ ఆయన చావడిದ బాణోడి కలుటిల మాయద మంత్రదేవతಗಳ పెరిపాడు ఈ మన్నది బంజివాడు పొట్టులే ಹೆಚ್ಚಿಗೆ ನೀರಿಗೆ ಸರ್ವಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಈ చావడిದ ಮಂಡಲದವರಿಗೆ ಮೂರ್ತಕ್ಕೆ ಔಷಧನೆ ಕೊಟ್ಟು ಎಲ್ಲಕ್ಕೆ ಶುದ್ಧವಾಗುವುದು ಆಪೆಂಜಿ ಕಾರ್ಯ ಪುರುಳುಗಳಿಗೆ ನೆನಪಾದ ಕೂಡಿನ ಮಾಯದ ಮಂತ್ರದೇವತೆಗಳ ಇಡೀ ರಾಜ್ಯ ಕೂಡಿಗಳ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಸಂಚಾರದಲ್ಲಿ ಜನಪ್ರತಿ ಅಲ್ಲಿ ತಪ್ಪಲ್ಲಿ ಬುಕ್ಕಂದಿರಿ ಚಿಕ್ಕಿ ಒಳ್ಳೆ ಏಳು ಚಿಕ್ಕಿ ಮೇಲೆತ್ತಿನ ಮಾಡಿ ಚಿಕ್ಕ ಮುಟ್ಲೆ ಮುಟ್ಲೆ ಮುಟ್ಲೆ
स्वामी धर्मदेवते देवते ಗುರುಕಾದ ಮಗರ್ನಾಡು ಸಾರಸಿ ಮೇಡಿ ಇರುವೇರು ದೇವರು ಮೂವರು ದೇವರುಗಳ ಅಧಿಕಾರ ತುಂಬುತ್ತಿರುವುದು ಅವೇ ಪ್ರಕಾರ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಜತ್ತು ಬಂದಾಗ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಕಾತಂದು ಮತ್ತನ ಒಡತಿಯಪ್ಪೆ ಉಳ್ಳಾದಿ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರನ ಅಧಿಕಾರ ತುಂಬುತ್ತಿರುವುದು ಅವೇ ಪ್ರಕಾರ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಎದೆಕೊರಂದು ಮತ್ತನ ಹುಲಿರಾಜಂತ ಯುವಕರು ಕೂಡ ಕಲ್ಲುಟ್ಟಿ ಗುಣಮಂತಾಯನ ಕತ್ತಲೆಗಳನ್ನು ಮನಪಾವಂದು ಸದನಾನಿತ್ರ ನಾಗದೇವಿ ಕುಟುಂಬದ ನಾಗದೇವರನ್ನ ಸಂತಾನ ತುಂಬುತ್ತಿರುವುದು ಕುಟುಂಬದ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರನ್ನ ಮುಡಿಪುಗಳನ್ನು ಮನಪಾವಂದು ಅವೇ ಪ್ರಕಾರ ಜಾಗರಿ ನೆಲೆಯನ್ನ ಕಲ್ಲುಟ್ಟಿ ಪಂಚಿಯವರಿಗೆ ರಾವಗುಣಪುರ ಮಾಯಗಾರನ ಅಧಿಕಾರ ತುಂಬುತ್ತಿರುವುದು ಕಳೆದ ಹೋಯಿನ ಪೂರೇರೇಖನ ಧರ್ಮ ತುಂಬುವುದಿರುವುದು ಗಿರಿಯವಾರಿ ಸಂಸಾರದಗಳ ಭಕ್ತಿ ತಂದಿತ್ತು ಒಂದು ಚಾವಡ ಜಮಾವಡ ಮೇಲೆ ಪಪ್ಪಲೆಕ್ಕ ಸುತ್ತಪ್ಪೆ ಮಾಯದಪ್ಪೆ ಮಂತ್ರ ದೇವತೆ ತೆರೆದಕ್ಕಾದ ಬೆರಿದಕ್ಕಾದ ಮರ್ಪಿಸಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸ್ವಾಮಿ ಧರ್ಮ ದೇವತೆ ಪ್ರಸಾದಿ ಮೋಡು ಕಾಲಾದಿ ಕಟ್ಟು ಪ್ರಕರಣಿ ನಿತ್ಯಾನಂದಾಳ ದೀಪ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಅಗಿಲ ಸಂಬಂಧ ಸಭೆ ಪೊನ್ನು ನಡೆದು ಬರ್ತರಲ್ಲ ಗೀತಾತ್ವರ್ತು ಉದಾಹರಣ ಆದೇಗೆ ನಿರ್ಮಾಣ ಮನಪಾವಂದು ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಬೇಜ ಓದಾದು ಪೇರು ವೆಚ್ಚ ಮಂತ್ರ ದಿನ ಅವೇ ಪ್ರಕಾರವಾದ ಅವೇ ದಿನಮಾನಗೆ ಒಲ್ಪದಾದ ಹೊರತು ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರನ್ನ ಹೋಮನ ಹೋದ ಒಂದು ಬಯ್ಯದಾದ ಹೊರತು ಗೋದೋಳಿ ಮುಹೂರ್ತ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆನ ಹೋದಾದ ಪತ್ತಿ ಸಭಿಕೆಗಳ ಸೇರಿ ಸಂಸಾರದ ಹೊರಲು ಅನ್ನ ಪ್ರಸಾದವಾದ ಪಟಾದಾದ ಬರ್ತದೆ ಭಗವನ ನೈತ್ಯ ಕೊಡ್ತು ಮಾಯದಪ್ಪೆ ಮಂತ್ರ ದೇವತನ ಬಾಲಭಂಡಾರ ಜಪಣಾವಣ ಪಡ್ತುಗಳಿಗೆ ಸ್ವಾಮಿ ಧರ್ಮ ದೇವತೆ ಹೊರ ಊರ್ದ ನಟಮಾಂಡ ಹೊರ ಮಣಪ ಒಂದು ಆಯ್ಕೆ ಮುಗಿತಕ್ಕ ಔಷಧನ ಕೊರಪ ಒಂದು ಇತ್ತ ಜಲಕ ಶುದ್ಧ ಮಣಿ ಶುದ್ಧ ಊರ ಮಣಪ ಒಂದು ಮಣಿಬೆತ್ತನ ಕೈ ಕೋರ್ದು ಭಂಡಾರ ದೀಪವನ್ನು ಪಡ್ತುಗಳಿಗೆ ಸ್ವಾಮಿ ಧರ್ಮ ದೇವತೆ ಅಪಗಂಧ ನೀವು ಹೊತ್ತಾಯ ನಂದಾದೀಪಾದಿತ್ತು ಒಡತನ ಬಂಡ ಮಣ್ಪುಣ ಬಾತೆಗಳು ಮೀನ ನೀಡಿದ್ದು ಉತ್ತರ ಮಾಡಿಟ್ಟು ಏತ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಏರು ಬೇರು ವಿಷಾಮೃತ ಇತ್ತಲ್ಲ ಸರ್ವಳ ತಿದ್ದುಪಡಿ ಬಂತೊಂದು ಗ್ರಾಮಡು ಕರಿಕದಪ್ಪೆ ಉಳ್ಳಾಳತಿ ಮಲ್ಲೆ ಗ್ರಾಮಡು ರಾಜಾಂದೈವ ಕಲ್ಪಡೆ ಮಲ್ಲೆ ಅಕ್ರಮಾಧಿಕಾರ ತುಂಬುದಿ ಬರ್ದು ಅಮೂರ್ತಗಳಿಗೆ ಜಪಣವಾಡ ಬಂಡಾರ ಅಮೂರ್ತಗಳಿಗೆ ಏರಾಯ ಗುಡಿ ಕೇರಾವುದು ದುಂಬುಗಾಪನ ಕಾರ್ಯಭಾಗರ ಹೊರಗಟ್ಟು ನಡಪಾದ ಕೊಡುವುದು ಬಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಬಂತೊಂದು ಯಾವಂತನ ಪಾರತೆನ್ನ ಪೂರ ಹಿರಿಯಾವಂತನ ಪಾರಿ ಎನ್ನ ಪೂರ ಹಿರಿಯಾವಂತನ ಪಾರತಿ ನಂಬಿ ಸಂಸಾರಗಳ ಹಿರಿಯಾಗಳ ಮಂತ್ರ ಪಾರಿ ಹಿರಿಯಾಗಳ ಮಂತ್ರ ಪಾರಿ ನಂಬಿ ಸಂಸಾರ ಹಿರಿಯವಾದ ಸಂಸಾರಗಳ ಭಕ್ತಿ ಮಂತೊಂದು ಕೂಡಿ ರಾಜ್ಯ ಮಾಲಿಕ ಪಾರಿ ಮಂತೊಂದು ಮುಂತಾಯಿ ಮಾಡಿ
ಸರ ನಮ್ಮ ಸಂಸಾರ ಬಿತ್ತು ಸಾವಿನ ಆಧಾರ ತೆತ್ತಿ ಭೂಮಿದ ಆಧಾರ ವಸ್ತುನ್ಯ ನಾಳೆ ದೇವರಿನ ಆಧಾರ ವಸ್ತುನ್ಯ ರಾಮದ ದೇವರಿನ ಆಧಾರ ವಸ್ತುನ್ಯ ಹೊರತಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿನ ಆಧಾರ ವಸ್ತುನ್ಯ ರಾಮದ ಕಲ್ಪನೆ ಆಧಾರ ವಸ್ತುನ್ಯ ಕುಟುಂಬದ ಕಡಮ ದೇವರಿನ ಆಧಾರ ವಸ್ತುನ್ಯ ಕುಟುಂಬದ ನಾಗದೇವರಿನ ಆಧಾರ ವಸ್ತುನ್ಯ ಕುಟುಂಬದ ಕಲ್ಲಟ ಬಂಜಿನ ಆಧಾರ ವಸ್ತುನ್ಯ ಈ ಜಾಗೃತಿ ಕಲ್ಲಟ ಬಂಜಿನ ಆಧಾರ ವಸ್ತುನ್ಯ ಮತ್ತೆ ಸರ ಭೂಪತ್ತರು ಉನ್ನಾರು ಭೂಪತ್ತರು ಪದ್ದಾಗಿ ಅಮೂರ್ತಗಳಿಗೆ ಜಪುನ ಬಂದಾರ ವಿಷಯ ಅಮೃತ ಮದಿಪರ ಸಾಧ್ಯ ಅಮೂರ್ತಗಳಿಗೆ ಜಪುನ ಅಮೂರ್ತಗಳಿಗೆ ಏರವನ್ನು ಕೊಟ್ಟು ವಿಷಯ ನನ್ನ ಗ್ರಾಮ ರಾಜೇಂದ್ರ ಕಲ್ಪುಡೆ ಮಂಡಲ ವರ್ತಕ್ಕೆ ಉಲ್ಲಾಲ್ತಿ ಮತ್ತೆ ಗೌಡನ ಬಾಯಿಗೆ ಆವಾರ ಮಂತ್ರಿ ಅಮೃತದ ಪಾಲು ದುಮ್ಮಗೋಪನ ಕಾರ್ಯಭಾಗ ಅತ್ತೆ ಪತ್ತೆ ಸರ್ವರ್ಲ ರಾಶಿ ಹೋಗ್ತೀನ ನಾಡು ಬಂದ ಸೇರ್ತು ಏರುತ್ತಲೇ ಪೂರ ಕಟ್ಟಾಗಬೇಕು ಆಮೇಲೆ ಅದೇ ಆ ನೂಲುಪಾಡಿ ಬ್ರಹ್ಮತ್ತಲ್ಲ ಕೂಡಿಕಲ ಅದ್ದೂರ್ ಸಂಸಾರದಾಗಿಲ್ಲಲ್ಲ ಕೂಡಿ ಒಂಜ ರಾಜ್ಯ ಗ್ರಾಮ ಸರ್ವೇಡಲ ತಾವರ್ದೋಡ್ ಮೇರಪ್ಪನ ಅಪ್ಪೆಲೆಕ್ಕ ಸತ್ಯಪ್ಪೆ ಮಾಯದಪ್ಪನ ಮಂತ್ರ ದೇವತೆ ನೇಮಗೆ ನಾಗಬಂಬೆರಡೆ ಗಣಪತಿ ದೇವನ ತುಂಬುಜಿಡು ಸ್ವಸ್ತಿಗದಿಡುವ ಸ್ವಲ್ಪ ಕಷ್ಟ ನನ್ನ ಹೇಗೆ ಸರ್ ನಡೆಯಲಿ ಹೇಗೆ ಸರ್ ಮುಟ್ಲೆ ಮಾತಲ್ಲ ಮುಟ್ಲೆ ನೂಲುಪಾಡಿ ತಂತ್ರಧಾರಣ ನೂಲುಪಾಡಿ ಬ್ರಹ್ಮತ್ವದಾಗಲಿಲ್ಲ ಕೂಡಿ ಒಂಜಿ ರಾಜ್ಯ ಗ್ರಾಮ ಸರ್ವೇಡಲ ಚಾವರ್ದ ಮಾವಡ ಮೇರಪ್ಪನ ಅಪ್ಪೆಲೆಕ್ಕನ ಸತ್ಯ ಅಪ್ಪೆ ಮಾಯದಪ್ಪನ ಮಂತ್ರ ದೇವತೆಗೆ ಕಟ್ಟಿಸ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಭಾಷದ ಪಡೆಯರಿ ಮಾಡುವ ಕೂಡಿ ಕುಟುಂಬ ಸಂಸಾರ ಸ್ವಾಮಿನ ದಯದ ಬಹುಜನರ ಉಲ್ಲಾಸದ ಹಿರಿಯಾತದ ಮೊಟ್ಟ ನಂಬಿ ಕುಟುಂಬ ಸಂಸಾರ ಧರ್ಮದ
ಕೂಡಿ ರಾಜ್ಯಮಾಗಣ ಸಭೆ ಸರ್ವೋಡಲ ಮಾಯದಪ್ಪೆ ಮಂತ್ರ ದೇವತ ನ್ಯಾಮಾಗ ಎಣ್ಣೆ ಬುಳೆ ಮಾಡುವ ಎಣ್ಣೆ ಬುಳೆ ಮಾಡುವ ಎಣ್ಣೆ ಬುಳೆ ಮಾಡುವ ಎಣ್ಣೆ ಬೆಲೆ ಬರ್ತಾನೆ ಎಣ್ಣೆ ಬೆಲೆ ಬರ್ತಾನೆ ಎಣ್ಣೆ ಬೆಲೆ ಬರ್ತಾನೆ ಎಣ್ಣೆ ಬೆಲೆ ಬರ್ತಾನೆ ಇಂಜಿನ ರಾಜ್ಯ ಸರ್ವ ಅಂತ ಕಲರ್ ಒಂದು ಎಡೆ ಏರು ಅಡಿಗೆ ಕೋರಿ ಕೋರಿ ಕೊಂಡು ಬೇಕು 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 ಕೋರಿ ಡಿಂಗಿ ಡಿಂಗ್ರಿ ಇರೋಂತ ಕೋರಿ ನೀರು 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 ಮಾಡಿದಂತೆ The bed
ಅದನ್ನೇ ಕೊಡು ಸರಿ ಹಿಂಗೆ
ದೈವ
Boleh, boleh. Boleh. Boleh, ya. Gopal madam, tira padu. Tamil Nadu tira padu. Mutal lah, bro. Konjiraja server itla mantra ತಗೊಳ್ಳೋಗು ಪೂಸಿರ ಬರ್ಪ Ready ಅಂತ ಹಾಡಿ. Ready. ಸರಿ. ಸರ. ಸೀತಾನ ಇನ್ನೊಂದು ಪತ್ಲು ಹೊಡಿ ಅದು ಉಬ್ಬ ಬರೋಡಿ ಮನಸ್ಸನ್ನು
ಅದು ಅವು ಆಡ್ಕೊಡ್ತಾರೆ ಈರೇನು ಮನಸ್ಸು ಉಪಾರ ಬಂದಿದೆ ಇದು ಮನಸ್ಸು ಅವು ಇಪ್ಪಾಡು ಅಂಚನೆ ಇಪ್ಪಾಡು ಬಂದಿದೆ ಫ್ರೈಮ್ ಇಪ್ಪಾಡು ಅವೇ ದೀತು ಬೇತಲ್ಲಿ ಛಾಯರ್ ಆತ ಬೇತೆ ಕ್ಯಾಮರಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಗುಂಡೋಡಿಗೆ ಬಂದಿದೆ ಮಾತಾಡು ಮನಸ್ಸು ಬುಕ್ಕಾನ ನೋಡಿ ಫಸ್ಟ್ ನೋಡಿ ಕುಶಲ ಬಣ ಬರ್ಬಾಡಿ boleh boleh yang jadi dosen cak bukan boleh ni boleh Kadin. Hah? Boleh bertemu. Waduh, betul betul. Boleh boleh. Berpulang pelan, kayak cuma pelan.
கொஞ்சம் கொஞ்சம் தெளிவாக இருக்கும். ಫೋನ್ ಉಂಟು
ಸ್ವಲ್ಪ ಪೋಲದನಿದ್ರೆ ಕೋಡೆ ಗಾಂಡಿ ನಮ್ಮ ಗೋಡೆ ತಿನ್ನಿದ್ರೆ ಇಲ್ಲ ಎರಡು ದಿನ जी जी ओके ಎಕಡೆ ಅಂತ ಬರೋದು ಸರಿ ಮಾಡ್ತಾರೆ ಇತ್ತ ಕೂಡ ಅಂತ ಉಂಟು ಇತ್ತಲ್ಲ ಅಂತ ಹಾಂ ಸರಿ ಹಾಂ ಹಾಂ ಸರಿ ಹಾಂ ಕಟಾನ ಏನು ಅಲ್ಲೇ ಸಮ್ಮಲ್ಲಿ ಬತ್ತು ಶುರು ಅಂತದಲ್ಲ ಮಾಮೂಮ ನಂಬರ್ ಇದ್ದ
Very good.
కొంచెం ಸ್ವಲ್ಪ ಗಂಧಪೈನ
కాలాటగత ప్రకార ఉంచుకొండ పేరు కోరుతున్నా ఉంచుకొండ పేరు నిన్న సంతోషం మనమంటోడు తుమ్ముగా
ಸೆವೆಂತ್ಗೆ ಬರ್ತದೆ ಸೆವೆಂತ್ಗೆ ಬರ್ತದೆ ಮಾತಾಡಿಲ್ಲ ಬೇಗ ಬಲ್ಲ ನಿಖಿಲ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟು ಬೇಗ ಅಣ್ಣ ಮತ್ತೇನ ಮಾತಾ ಅಣ್ಣತ್ತ ಏನು ಹೊರಡು ಬೇಗ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಬೇಕು ಹೌದು
ಸ್ವಾಮಿ ಧರ್ಮದೇವತೆ ಮಾಯದತ್ತ ಮಂದಿರ ದೇವತೆ ಪ್ರಥಮಡು ಸಿಮಿಡ ಅಧಿಕಾರ ಮತ್ತೊಂದು ಬತ್ತನ ಮೂಡಾಯಿ ನರಸಿಂಹದೇವರು ಕಡ್ಡಾಯ ನೆಟ್ಲೇಶ್ವರ ದೇವರ ಅಧಿಕಾರ ಬಂದಂತ ಮುಗಿರುವಂತ ಅವೇ ಪ್ರಕಾರವಾದ ಗ್ರಾಮವು ಜತ್ತು ಬಣ್ಣಗ ಗ್ರಾಮನೇ ಕಾತೊಂದು ಬತ್ತಿನ ಕರಿಕೆದಪ್ಪೆ ಉಳ್ಳಾಲ್ತಿರ್ಮೇಶ್ವರನ ಅಧಿಕಾರ ತುಂಬಿರುವಂತ ಗ್ರಾಮಗೆ ಎಲೆಗೊರೊಂದು ಬತ್ತನ ವರಿ ರಾಜನ್ ದೈವ ಕಲ್ಕುಟೆ ಕಲ್ಲುಟೆ ಕೊಡಮಂತನ ಕರ್ತವ್ಯರಾಮರೆಂದು ಮಲ್ಪವನ್ನು ಸಹಸಾಂಡಿತ ನಾಗದೇವರನ ಅಧಿಕಾರದಂತ ಕುಟುಂಬದ ನಾಗದೇವರನ ಅಧಿಕಾರ ಕುಟುಂಬದ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರನ ಮುಡಿಪುಗಂದು ಮಲ್ಪವನ್ನು ಈ ಮನ್ನಡ ಆರಾಧನೆ ಕರ್ತೊಂದು ಬತ್ತನ ಕಲ್ಲುಟಿ ಮಂಜುಲ್ಲವರಿ ರಾವುಗಳಿಗನ ಅಧಿಕಾರದ ಮುಜ್ಜಿರೊಂದು ಜಾಗೆಟ್ ನೆಲೆಯನ್ನು ಸರ್ವಸಕ್ಕಿಂತ ಮುಜ್ಜಿರೊಂದು ಕರೆದು ಹೋಯಿನ ಪೂರೈದಾಕನ ಧರ್ಮೋಜಿರೊಂದು ಕಿಜೆಬಾರಿ ಸಂಸಾರದ ಭಕ್ತಗಂಜಿತು ಒಂದು ಸಾವರ್ಧ ಬಾವಡ ಮೇರಪ್ಪನ ಅಪ್ಪಲೆಕ್ಕನ ಸತ್ಯಪ್ಪೆ ಮಾಯದಪ್ಪನ ಮಂತ್ರ ದೇವತಡ ತೆರೆದಗ್ಗಾದ ಬೇಬಗ್ಗಾದ ಬೆಂಪಿಚ್ಚಿ ಭಯಭಕ್ತಿದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸ್ವಾಮಿ ಧರ್ಮದೇವತೆ ಜಗತ್ತಿಗನ್ನಾಯಿ ಪರಶುರಾಮ ಸೃಷ್ಟಿ ತುಳುವರಾಜ್ಯ ಮನ್ನಡೆ ಧರ್ಮನೇ ಅಧರ್ಮಾಪಿನ ಪೊರ್ತುಗಳಿಗೆ ಮಿತ್ತು ವೇಗಿ ಮಲೋಕದ ತ್ರಿಮೂರ್ತಿನೇ ಹೊರಬಲ ಬರುವತ್ತೊಂದು ಪಾರ್ವತಿ ದೇವನ ಒಂಜಂಶನ ಆರಾಧನೆ ಮತ್ತೊಂದು ಬರ್ತದೆ ಮಹಾಕಾಲಿ ಸ್ವರೂಪಿಯ ಒಂದು ತುಳುನಾಡು ಬತ್ತಿನ ಹೊರತು ತೋಜನಿಗೆ ಸಾರಥಮಲ್ಲ ತೆರಕೈ ರಾಜ್ಯ ಕುಂಟಾಳ ಜಂತ್ರಿ ಕುಂಟಾಲ ಮಂತ್ರಿನ ಮಂದಿ ಆರ್ನ ಭಕ್ತಿಗೆ ಒಲಿಯೊಂದು ಆರ್ನ ಮನೆದೇವರೇ ಬಲಭಾಗ ಗುಬ್ಬಿ ದೇವರೇ ಎಡಭಾಗಗಳು ಏರ ಭಜನೆ ನೀರ ಭಜನೆ ಮಯಂದ ದೇವರೇ ಬಲಗೊಂದು ಆರ್ನ ಚಾವಲಿಡಿ ಮಂತ್ರ ದೇವತೆ ಅಂತ ಪುರಪುಣ ಪೊಳಂದು ಆರಾಧನೆ ಕರೆತಂದು ಬತ್ತ ನಾಡಲ ಇರುವಾಯಲ್ಲಿ ಇರುಂದಾಲ ಪಟ್ಟ ಸುತ್ತಲಾಡಿ ಬರಿಕೆ ಗಂಗೆ ಬೈದಿ ನಿಮಗೆ ಕರಿಯ ಕಾಂತು ಬೈದಿನ ಬಾಲದು ಬದುಕುನ ಬೊರ್ತುಗು ಆಯನ ಬರಿಕೆದ ಬಾಮಡಿ ಕಲುವೆರೆ ಘಾಟ ಹೆಚ್ಚಾಜಿನ ಬೊರ್ತುಗಳಿಗೆ ಜಾಲಡು ಭಾರತ ಉರಿಪುಜಿ ಕಂಡುಡು ತರಕಾರಿ ಉರಿಪುಜಿ ಕಂಗಡಿ ಬಜ್ಜೈ ಉರಿಪುಜಿ ಕಾರಡಿ ಚೆಂಡೆಲು ಉರಿಪುಜಿ ಪೊಣ್ಣು ಪೊಂಜೋಡು ಇಲ್ಲ ಬದುಕೆರೆ ಆಲೆರ ಬಂಗಾದಿಪ್ಪನ ಪೊರ್ತುಗಳಿಗೆ ಎನ್ನ ಬರಿಕೆದ ಬಾಂಗುಡು ಭಂಗ ಉಂಡು ಇಂಚಿತ್ತನ ದೈವಳು ಏತಿತ್ತಲ್ಲ ಎರಡ ಕಲ್ವೆರೆ ಬತ್ತನ ದೈವಜ್ಜತ್ತ ಅಂತ ಮಲ್ಪನ ವಿಚಾರ ಪ್ರಕಾರ ದಾದನ ಏರ ಪಣ್ಣ ಕೇಳಿನ ವಿಚಾರ ಕೇಳಿದು ಸಾರಥಮಲ್ಲ ತೆಂಕೈ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಪದ್ದುಂಜ ಬೈದಿಲ್ಲ ಕಜಕಾಂತ ಬೈದಿಲ್ಲ ಉಪ್ಪದಪ್ಪ ಒಂದು ಬೋಂದು ಕುಂಟಾಲ ಜಂತ್ರಿ ಕುಂಟಾಲ ಮಂತ್ರಿನ ಆರ್ನ ಇಚ್ಛೆ ಪ್ರಕಾರ ಆರು ಪಣ್ಣ ವಿಧಿವಿಧಾನದ ಪ್ರಕಾರ ಆಯದಪ್ಪೆ ಮಂತ್ರ ದೇವತೆಯನ್ನು ಉಚಿತ ಕೊರ್ಪರ ಅಂದಕ್ಕೆ ಎನ್ನ ವಿಚಾರ ಪುರ್ತು ಆಟಿಡಿ ಬದಿಮೂಜಿ ಬೋಪುನಾಣಿ ಅಂಗಾರದ ಮಣದಾನಿ ಬುಧವಾರ ಒಂಜಿ ಬಾಳೆ ಬಿಂಗಾರ ಪಂಚೋಳಿ ಬಚ್ಚಿರೆ ಸುಣ್ಣದ ಗುಳಿಗಡೆ ಮಂತ್ರಡು ಮಾನಾದ ಮಂತ್ರಡು ಕುಂಟಾಲ ಜಂತ್ರಿ ಕುಂಟಾಲ ಮಂತ್ರಿಲು ಕಾಂತು ಬೈದನ ಸೆರಗು ಪಾಡಿಯರಿಗೆ ಕಾಂತು ಬೈದ ಸೆರಗಿಗೆ ಸುವಂದೆ ಬತ್ತಿಂಚಿ ಪೊರ್ತು ತುಳುನಾಡಿಗೆ ಬಲತ್ತ ಕಾಡು ತೀರಿಸಿದ ಪೊರ್ತುಗಳಿಗೆ ಇರುವಾಯಲ್ಲಿ ಇರುಂದಾಲ ಪಟ್ಟಣ ಕಲುವೆರೆ ಕಾಟ ಅಂತದ್ದೇ ನಾಶ ಆದ ಬೋಪನ ಪೊರ್ತುಗು ಇಲ್ಲಿಡು ಮರಣ ಜಾಲಡು ಮುರಿಯಾದ ಪೊರ್ತುಗಳಿಗೆ ದೊಡ್ಡಣ್ಣ ಸೇವರಿಗೆ ತುಳುಪೊಂಡಿಗೆ ಆ ಪ್ರಕಾರ ದೊಡ್ಡಣ್ಣ ಸೇವರಿಗೆ ಕಾಂತು ಬೈತನ ಬರ ಮನ್ಪೊಂಡರಿ ನ ಕಾಂತು ಈ ಒಂಜಿ ಕಾಟು ಭೂತನ ಕಣ ಇದ್ದಾಗೆ ಈ ಒಂಜಿ ಕಾಟು ಭೂತ ಕಣ ಇದಿಗೆ ಎನ್ನ ಬರಿಕೆದ ಬಾಮಣ ಜನಕುಲಿಗೆ ಬಾಲ್ಯರ ಬಂಗಾಪುಳಿಗೆ ಅಂತ ಮಲ್ಪಡ ವಿಚಾರ ಬೀರಂಡಿರು ಈ ಇನಿಯೇ ಒಂಜ ಬೂಡುನು ಬಿಡೋಡು ಇದಿನ ಆ ದೈವನು ಕೂಡ ಹೊಡೆದು ಮಲ್ಪಡ ವಿಚಾರ ಮಂತೊಂಡರಿಗೆ ಆ ಪೊರ್ತುಗು ಕಾಂತು ಬೈದೊಂಜಿ ಪಾತ್ರೆ ಬಂಡರಿಗೆ ಪೆದ್ದಿನಪ್ಪೆ ಬೇಕಲ್ಲ ಎನ್ನ ಸಾಂಕನಪ್ಪೆ ಅಂದು ಯಾನ ನಂಬೊಂದು ಬರ್ತದೆ 14 ದೇಶ ತಿರುಗಿದ 14 ಭಾಷೆ ಕಲ್ತದೆ ಜಪ ಜಪ ಓಪ ಮಂತದೆ ಇರುವಾಯಲ್ಲಿ ಇರುಂದಾಲ ಬಟ್ಟ ಕೊಳದು ಬೈದಿನ ಸತ್ಯ ಎನ್ನ ಪ್ರಾಣ ಬೋಂಡಲಾವು ಯಾನು ಈ ಬರಕೇನು ಬುಡ್ದು ಬೋಂಡಲಾವು ಎನ್ನ ಅಪ್ಪಲೆಕ್ಕ ಸತ್ಯ ಯಾನು ಬುಡ ಎಂದು ಪರಪರ ವಿಚಾರ ಮಂತೊಂಡೆಗೆ ಅವೇ ಪ್ರಕಾರ ಬರಕೇನು ಬುಡ್ದು ಬೋಪನ ಪೊರ್ತುಗಳಿಗೆ ಮಾಯದಪ್ಪೆ ಮಂತ್ರದೇವತೆ 7 ವರ್ಷದ ಬಾಲ್ಯದ ಪ್ರಯಾಣ ಕೊರಡು ಬತ್ತನಲ್ಲಿ ನ ಕಾಂತು ಈ ಗಿಡ ವಿರುದು ಪೋ ಇನ್ನೇನು ಗಡಪುರ್ನ ಕಲೆಗೆ ನಾನೇ ಅವಡ ಐನು ಮಲ್ಪವೆ ಅಂತ ಪರಪರ ವಿಚಾರ ನುಡಿಮಂತ ನನಗೆ ಅವೇ ಪ್ರಕಾರ ದೊಡ್ಡಣ್ಣ ಸೇವರನ ಬುಡುಡು ಪೊಣ್ಣು ಪೊಂಜೋಳು ಮರಳು ಬತ್ತೇರಿ ಕಟ್ಟದ ಕಂಬಳದ ಎರುಕುಳುತ ಮರಳು ಬತ್ಯ ಕಟ್ಟದ ಆನೆಗೆ ಮರಳು ಬತ್ತ ವಿಚಾರ ಪ್ರಕಾರ ದಾದನ ಆರ ಚಾವಡಿ ಇಡ್ಲ ಬಲತ್ತ ಕಾರು ಪೊಗ್ಗೊಂದು ನೆಲೆ ಆಯ್ನ ಸತ್ಯ ಮಾತ್ರ ಕಳಪೆ ಮಂತ್ರ ದೇವತೆ ದಾದನ ಆ ಮಣ್ಣು ಬಿಡೋಣ ಜಾಗೆ ಜಾಗೆ ಸ್ಥಾನ ಸ್ಥಾನಾಮ ಕಟ್ಟೆ ಕಟ್ಟೆ ಕುಟುಂಬದ ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಪೊಗ್ಗೊಂದು ಕುಟುಂಬದ ಅಧಿಕಾರದ ಮಂತ್ರ ದೇವತೆ ಜಾಗದ ಅಧಿಕಾರದ ಮಂತ್ರ ದೇವತೆ ಸ್ವಲ್ಪ ಪಡೆಯೊಂದು ಬತ್ತಂಡಲ್ಲ ಈ ಮಣ್ಣಿಗೆ ಯಾವ ರಾಯನ ಕಾರಣ ಬಂದು ನೆಲೆ ಉರ್ದು ಅಂತ ವಿಚಾರ ಕಮಲಜ್ಜಿ ಕೇಂದ್ರ ಕವಿಲಜ್ಜಿ ಭಕ್ತಿನ ದೈವನು ಇತ್ರ ರತಿ ದಾನದ ಕಾರಣ ಆರಾಧನೆ ಕಟ್ಟೋದು ಬತ್ತೇರು ನಾಡಲ್ಲ ನಿತ್ಯಾನಂದಾಳ ದೀಪ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಸೇವೆ ನಡಪಣ ಅಗಿಲಿ ಸಮ್ಮಣ ಸೇವೆ ವರ್ಷಾದ್ಯ ಮೆಚ್ಚಿದ ಅಗಿಲಿ ಸಮ್ಮಣ ಆಟಿ ನಡಪಣ ಅಗಿಲಿ ಸಮ್ಮಣ ಪುರ್ಲು ನಡತನಲ್ಲ ಇನಿತಾದ್ ಹೊರತು ಸಂಸಾರದಾಗ್ಲಿ ಮೆಗ್ಗಿ ಪಲೆ ಅಪ್ಪೆ ಜೋಗಳು ಕಮ್ಮಲೆ ಇರುತ್ತೆ ಏಕರಾಶಿಯ ಒಂದು ದಾದನ ಈ ಚಾವಡಿದ ವಕೀಲ ಮಂತ್ರ ದಿನಮಾನ ದಾನಿ ಎಂಕಲು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆನ ಓದೋದು ಹೊಂದಿಕೊಂಡೆ ಪೇರು ಎಂಕಲು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರು ಸಂದೇಶ ಮತ್ತಲೇ ಕಾದು ಬರ್ತದೆ ಆ ಪೊರ್ತುಗಳಿಗೆ ನಿನ್ನೆಲ್ಲ ಉಂಡು ಮಂತ್ರ ಹೊರತು ಅವೇ ದಿನಮಾನ ತಾನಿ ಎಂಕಲ ಅಪ್ಪೆಲೆ ಕನ್ನ ಸತ್ಯ ಪೆದ್ದಿನ ಅಪ್ಪೆ ಬೇತಲ್ಲ ಸಾಂಕನಪ್ಪೆ ಅದು ಚಾವಡಿದ ಬಾಂಬಡ ಲಕ್ಷ್ಮೀನ ಕಮರೆ ಪ್ರಾಣೆ ರಾಜ್ಯದ ಕಲಕಲೆಪ್ಪಡು ಆಲ್ನ ಪೊರ್ಲೂರು ಎಂಕುಳು ತೋಡು ಎಂಕಲ ಪೊರ್ಲೂರು ಆಳು ತೋಡು ಆಲೆ ಗೊಂಜಿಕೊಂಡ ಪೇರು ಕೊರಡು ಆಲ್ನ ಬಾಯಿದ್ರ ಡಾನ್ಸದ ಪಾತ್ರೆ ಕೇಳೋಣ ದಿನಮಾನ ದಿನದಿರಿ ಅವೇ ಪ್ರಕಾರ ಬುಲ್ಪುದಾತು ಪೊಟ್ಟು ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ಹೋಮ ಸಂದಾಯ ತಾಯಿಲೆಕ್ಕ ಬರ್ತದೆ ಬಯ್ಯದಾತು ಪೊಟ್ಟು
ಗೋಧೋಲಿ ಮೂಟರು ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಪೂಜೆನ ಓದೋದು ಭಕ್ತಿ ಸಂಸಾರದಾಗಲೇ ಸೇರಿಸಲ ಪ್ರಸಾದ ಪಟ್ಟದಾಂದು ಅವು ತಪ್ಪಿಂచి పొట్టుకు నిన్న బాలు బండార పతిమానెచ్చులు చెప్పడం ఏరాయి కుంటాలు చంప గేరాయిలే కాదు స్వామి ధర్మదేవత ఇచ్చ గగ్గ తెచ్చి గిలప్పున పొట్టు స్వామి ధర్మదేవత మాయదప్ప మంత్రదేవత అపగాంధ నెగులు చెప్పడం ఆయన బాలు బండార పుత్తాయిన నంద దీప కొడతన బండ ఫలతన పంచమన్యాడు విష అమృతెత్తన విషాన్ని తట్టుపాడవంతుడు అమృతం కైగొల్ల ಯಾನಮಂತನ ಭಾರಿ ಹತ್ತಿ ಇರುವಾಗಿಂದಾಲ ಬಟ್ಟ ಕುಂತಾಳಿ ಬರಕೆ ಗಂಗೆ ಬೈದೆ ನಿಮಗೆ ಗರಿಗಾಂತ ಬೈದೆ ನಮ್ಮ ಭಾರಿ ಬಂತಲ್ಲ ತಾರತ್ತಮಲ್ಲ ತೆನಕಾಯ ರಾಜ ಕುಂತಾಳ ಜಂತ್ರಿ ನೋಡ ಭಾರಿ ಬಂತಲ್ಲ ಹೊರಗೆ ಬೈದೆ ನಮ್ಮ ಭಾರಿ ಬಂತಲ್ಲ ನೋಡೆ ಬೈದೆ ನಮ್ಮ ಭಾರಿ ಬಂತಲ್ಲ ಸೋಮ ಬೈದೆ ನಮ್ಮ ಭಾರಿ ಬಂತಲ್ಲ ನಟ್ಟಿಲ್ಲ ನಾಲ್ ಬರಕೆ ನಮ್ಮ ಭಾರಿ ಬಂತಲ್ಲ ನಾಲ್ಕು ಗುತ್ತು 14 ಗುತ್ತುವಾಗಿ ನಮ್ಮ ಭಾರಿ ಬಂತಲ್ಲ ಎನ್ನ ಪುರೇರಿಯ ನಮ್ಮ ಭಾರಿ ಬಂತಲ್ಲ ನಿನ್ನ ನಂಬಿ ಸಂಸಾರ ಪುರೇರಿಯ ನಮ್ಮ ಭಾರಿ ಬಂತಲ್ಲ ಕಿದೆ ಬಾರಿ ಸಂಸಾರ ಭಕ್ತ ಅಂದಿಸುವರು ಸ್ವಾಮಿ ದೈವನ ಮಂತ್ರ ದೇವತೆ ಉಸುಳುದ ದೈವ ಅರೆಗಳಿಗೆ ಎನ್ನಲೆಪ್ಪಗೂ ಕೊಲ್ಲ ಕೋಪಾಯಿ ಗಗ್ಗದ ಕಟ್ಟಾಯಿ ನಬಳ
ಅಂಗಿ ಎತ್ಕೊಂಡ ಅಂಗಿ ಎತ್ಕೊಂಡ ಮಂತ್ರ ಅಜ್ಜದು ಬ್ರಾಹ್ಮಣಿಗೆ ಮಾರಿ ನಿಂಚಬಹುದು ನಿಂಚಬಹುದು ಭಾರಿ ಸಾಧನದ ಕೊಡು ಗಣೇಶನ ಕೂಡ ಪೂಜೆ ಕೂಡ ಭಜನೆ
ಕೊಂಡೋಡ ಯಾರು ಯಾರು వాళ్ళు ഞാൻ മാമില മർമ്മല ലടായി മന്ത്രി മക്കളെ ഉഞ്ഞായി ഊരെല്ലാം വിളിക്കിനെ ലടായി ആയിനെ മാമി മർമ്മല അറക്കി ഒട്ടും ആപ്പാന്ന് രാജന്റെ വിളിക്കുന്നില്ല साइड निकालो
ಬೆಂಗಳೂರು ಕನ್ನಡ దాదాపు తన కోడిన చాలనమ్మా మరి అప్ప కుమార్ ఆర్లది ఉల్లాలి ಎಲ್ಲ ಬಂಡವಾಳ ಒಂದು ಮಿನಿಟ್ ಅವನ್ಯದ ಆಟ ಹಾನಿ ಮೇರಮ್ಮ ಹತ್ತು
కందిపల్లి ఆన్లైన్ డీలర్ కందిపల్లి ఆన్లైన్ రామన్ పట్టాభి ಐಟಿ ಅದು ಖುಷಿ ಅದು ಆಗಲೇ ಬಿಟ್ಟು ಗಂಡಸರು ಖಾಲಿ ಖಾಲಿ ಮಾಹಿತಿ ಗ್ಲಾಸ್ ಖಾಲಿ ಮಾಹಿತಿ ಖಾರ ಆಯ್ತು ಮೂಜಿ ಹಾಕ್ಲಿ ಮೂಜಿ
ಆಯ್ತಾ ಸಮಾಧಾನ ಮಾಡ್ತಾರೆ ನಾವು ಇಚ್ಛೆ ನೀವು ಅದೇ Thank you.
ಅವರು ಅಲೆಕ್ಕ ಜಾಗಲ ಉಂಡ ఇది జాంచి బాబు ఏర్కొల్లు ఇది జవాలు నేను కాపొచ్చు ఇంత దూరం ಈಗ ಕಣ್ಣೇರಿಗೆ ಬರ್ರೇನು ನಿಂಗೆಲ್ಲ ನೇಮ್ ಉಂಟಲ್ಲ ಬರ್ಬೇಡ ಬಂದಾಗ ಬಲೆ ಮಾರಿ ಕಾತಿರ್ಗ ಅಬುಲ್ಲ ಓ ಬೇಯ ಕರುಣೋ ಜೇ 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 ಅಯ್ಯೋ ಮಗ ನಿರ ಕರುಣ ಬರಕ ಬಿಡರ ನಗದಿರ ಮನನ ಕಂಠದಲ್ಲೋಡ ಕಾಗ ಕಡದರ ಮುಟ್ಟುವ ಮನೆ ಮಜ್ಜನದ ಬಲ ದೈವ ಏ ಏ ಏ ಏ ಆ ಸುತ್ತಲಾಡಿ ಬರಿಕೇಡೆ ಅವತ್ತು ಸ್ವಾಮಿ ಧರ್ಮದೇವ
ಸೀಮೆ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ದೈವ ಕೈದಿಗಳ ಪೂಜಾರಿಗಳ ಧರ್ಮದ ಮತ್ತು ಸ್ವಾಮಿ ಧರ್ಮದ ಭಗವಂತನಿಗೆ ಬಾಲು ಬಂಡರ ಅಮೂರ್ತಗಳಿಗೆ ಜಗಡಾವಿನ ಅಮೂರ್ತಗಳಿಗೆ ಗುರುವಾಡು ಭಕ್ತನ ಗುರುವಾಡು ಭಕ್ತನ ಅಗ್ನಿವಾಡು ಆವರ್ತನ ಕಾಲಿನ ಮಾತ್ರ ಪುತ್ತಾರ್ನಿಗೆ ನಿಂತು ನೇಮದೆತ್ತಿದೆ ಅಂಗಾಂಗ ಅಲಂಕಾರ ಮುಳ್ಳಿಡು ಬೊಲ್ಪು ಬಂಗಾಡು ಕೆಂಪು ಮರಿಮಲ ಇತ್ತಾವೊಂದು ಸರಕ್ಕೆ ಸದರಿಮುಡಿ ಒಂದು ರಾಜ್ಯದ ಕಲಕ್ಕೆ ಬತ್ತು ಸೇರಿಸಬೇಕೆರೆಗಳ ಸಂಸಾರದ ಕೆಲೆಗಳ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಳ ಅಭಯದ ಮಾತನ್ನು ಸಹಾಯಗಳಿಂದ ಪವನ ಭಕ್ತರಿಗೆ ಸ್ವಾಮಿ ಧರ್ಮದ ಜಗನಾಯನ ಬಾಲು ಬಂಡಾರ ಮುತ್ತಾಯನಂದದಿ ಕೊಳಕಲು ಬಂಡ ಅನೇಕ ಕಮ್ಮಿ ಏರಿಕೆ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರ ಅಮೃತನ ಕೈಕೊಂಡು ಕೇರಾಯ ಸದ್ರಿಮುಡಿ ಸೋಪಾಯಿಗಳಿದ್ದಾರೆ ಕಟ್ಟಾಯ ನೇಮಳೆ
దేవి దేవర సరమచ్చుడి నూలు పాలడు బ్రహ్మ సమచ్చుడి నాలుగు తుదా చెడుబాలుచుడి బరికెద బామ నాలిల్ల కంటరచుడి పరజాతి పరజాతి మొయిలుముల సపలే భగవతి సంతార విశ్వకర్మ నానక ఆరుచుడి నమ్మిన కుటుంబ నమ్మును మత్తిన సంతానದ ಸರ್ವತಿಚ್ಚುರುಡಿ ಮದ್ದತ್ತರ ಮುಕ್ಕಲ್ಲರ ನಮ್ಮೋನು ಮತ್ತಿನ ಕೊಡಬೇಡ ನಂಬಿ ಕೊಡಬೇಡ ಮದ್ದತ್ತರ ಸಂತೋಷದ ದಿನ ಸಂಭ್ರಮದ ನೇಮ ರಾಜ್ಯ ವೈಭವದ ಸಿರಿಸಿಂಗಾರದ ನೇಮೋತ್ಸವ ಮಂಗಲ ರಾಜ್ಯ ವೈಫಲ್ಯ ಸೀಮೆ ದಿಯಲ ಗ್ರಾಮ ಧರ್ಮದರಡೆ ಪುಣ್ಯತ್ತರ ಸ್ಥಳ ನಾಗಗ ನಾಗಮಂಡಲ ಬ್ರಹ್ಮಗ ಬ್ರಹ್ಮಮಂಡಲ ದೇವಿಗೆ ಚಂಡಿಕಯಾಗ ರುದ್ರಗ ರುದ್ರಾಗ ಮಹಾಗಣಪತಿ ಗಣಯಾಗ ಇಕ್ಕಲಚ್ಚರ ದೈವಗ ಆಗಾಭೋಗ ಪಂಚಾಪರ್ವ ಹೋಮನೇಮ ಮಲ್ತದ ಬತ್ತಿಚ್ಚರ ಕಟ್ಲೆ ಮದ್ದತ್ತರ ಹತ್ತಮಾಯನ ಬಾಲಭಾಸ್ಕರೇ ಉತ್ತಮ ಜಲಪೋದು ಒರಿಪೋದು ಸಿರಬೆರ್ಪೆಚ್ಚರ ಗಲಿಗೆ ಕತ್ತಲೆ ಅದು ಊರು ಬಲು ಪಾಪಿನ ಬಡ್ತು ಸಮಯ ಸಂದರ್ಭ ಮುಹೂರ್ತ ಪ್ರಾಪಿನ ಪಕ್ಕಿ ಪರಪನ ಬಿಜಿನ ರೆಡ್ಡಕಾರದ ಮಾಣಿ ನಾಲ್ಕಾರದ ಪ್ರಾಣಿ ಸಂಚಾರ ಚಿರಗಣಚ್ಚರ ಗಲಿಗೆ ಎಡ್ಡ ಮುಹೂರ್ತ ಎಡ್ಡ ಗಳಿಗೆ ಶೇಷಾರಾಶಿ ಗೋಧೂಳಿ ಮುರ್ತರು ಕಲಕೋಟಿ ಕೊಡುಮ ಬತ್ತಪ್ಪ ಜೋಕುಡ ಬತ್ತ ಬತ್ತದ ಭಾಷೆನ ಬತ್ತೊಂದು ದಾರುಣ ಸೀರಕಂತೀರಣ ಮಲಮಾಲ ರೂಪ ಮಲ್ತ ರಾಜ್ಯರಿಕರು ನಿರ್ವಹಣ ಹೊತ್ತು ಆಕಾಶ ಮುಖೇರ ಮಾಂಚನ ದೈವರು ಮೂಜಿಕಂಡು ಮುಖೇಶ್ವರ ಮಿತ್ತು ಎಲ್ಪ ಕಾಲದ ಮಾಯ ಏಳು ಕಾಲದ ಮಾಣಿ ನಿಖಲಕ್ಕ ರಪೆ ಬಗ್ಗೆ ಬಾಲಕ ಮುಕ್ಕಾಲ ಮುಜಿಗಳಿಗೆ ಜಗತ್ತಿಗೆ ಪಾನಾದ ಪಿಚ್ಚರ ಹೊರತು ಈ ಪೊರ್ತುಗಲಿಗಡ ಮಿತ್ತು ಸ್ವಾಮಿನ ಒಂದಾನ ಮಲ್ತೊಂಡ ಚಿತ್ತು ಭೂಮಿನ ಒಂದಾನ ಮಲ್ತೊಂಡ ಜಗತ್ತಿನ ಕಾತೊಂದು ಜಲ ತೂದು ನೆಲಬರ್ಪಿನ ಅಪ್ಪ ಉಳ್ಳಾದಿನ ಕಟಾಕ್ಷಣ ಮಣಿಪಂದ್ರ ಮನ್ನಡ ನಾಗದೇವರ ಚಿತ್ತನ ಬಡಬಾಡಿಕೆ ಮಲ್ತೊಂಡು ಎತ್ತರಗಿರಿಯಾರಿಕದ ಬನ್ನಡ ಅಧಿಕಾರ ಬರ್ತರ ಪುತ್ರ ಹಪರ ಬೆಚ್ಚರ ಜೀವಂಡ ಸತ್ಯ ಸಾನಿಜರು ಕಲ್ಲು ಅಂಕುಡನ ಆಧಾರ ಮಲ್ತೊಂಡ ಪಿಚ್ಚರಗಳಿಗೆ ಅಮೂರ್ತಗಲಗಳವರೇ ಬಂದಾನ ಧರ್ಮಚಿತ್ತಗಳಿಗೆ ಒಂದು ಅಧಿಕಾರ ಬರ್ತಾರೆ ಈಶ್ವರ ದೇವರ ಧರ್ಮಚಿತ್ತದ ತರದಗ್ಗ ಒಂದು ಭೂಮಿಡೆ ಸಾರಮಯ ದೈವಲ್ಲ ಸಾರಥ್ಯ ಹಿರಿಯಾಕಲ ನಾಮಿಷ ಮಂಡದರು ಮತ್ತೊಂದು ನನ್ನ ಎಲಿಮಾರಿ ಕರ್ತವರ ಕುಲ ಆರಾಧನ ಮತ್ತೆ ಬರ್ತಾರೆ ಇನ್ನವಲ್ಲ ಸತ್ಯಕ್ಕೆ ಧರ್ಮ ಭೇಟಿ ಕೊರೊಂದು ಅಪ್ಪ ರಾಜರಾಕ್ಷರ ಭದ್ರಕಾಳಿ ಕೊಲ್ಲೂರ ಮೂಕಾಂಬಿಕೆ ಬಡಕಾಡಿ ಮಾರಿಕಟ್ಟ ಮಹಾದೇವರ ಬ್ರಹ್ಮಲಿಂಗೇಶ್ವರ ದೇವರ ಆಧಾರ ಮುಡಾಳು ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮಿ ಪಡ್ಡಾಯ್ಡು ಗಂಗಾದೇವಿನ ಧರ್ಮೋಡಿ ಒಂದು ಸತ್ಯದ ಮನ್ನಡ ಪುಣ್ಯತನ ಜಾಗಡ ಸತ್ಯ ಸಾನಿತೋಡು ನಿಕುಲು ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಯ ಬತ್ತಿನ ಸತ್ಯ ಮಂತ್ರಿಗಾದ ಪ್ರಭಾಸಿತ ಚಿಕ್ಕರಗಳಿಗೆ ತರ ಯೋಗತ್ತಿನ ಕುಟುಂಬ ಭಾಗ್ಯತ್ತಿನ ದೈವಾದಿ ಪುಣ್ಯದ ಮನ್ನಡೆ ಯಾವ ರಾಣಿ ಕಾಲಡು ಊರದ ಉಮ್ಮುಷ್ಟ ಅರದೀರ ಮಂತ್ರ ದೇವರಗಳ ಮಹಗಳ ಮಹತ್ತದಗಳ ಚಿತ್ತ ಸತ್ಯ ಈ ಪೊರ್ತುಗಲಿಗಳ ಉಂಡಾಯನೆಂಚಿನ ಹೊತ್ತು ಸಮಯಸಂದ್ರ 100 ಪಾಲು 90 ಏರು ಮೂವತ್ತಾದುಲ್ಲಿರಿ ಸರಿಕೆನೆ ಮದ್ದತ್ತರ ರಾಣಿ ಮುಹೂರ್ತ ಬರೆದು ಬಹುಧೂಳಿ ಮುಹೂರ್ತ ಆದಿ ಭಗವಂತ ಗಾಪಿರಂಚನ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಿತ ವಿಷ್ಣು ಪರಮಾತ್ಮ ಗಾಪಿರಂಚನ ಧ್ಯಾನದ ಪೂಜೆ ಮೂರ್ತಗಲಿಗಡ ಆಪರಿಂಚರಗಳಿಗೆ ಸಮಯಸಂದ್ರ 100 ಪಾಲು 90 ಮುಹೂರ್ತ ಆದಿತ್ಯರ ಸತ್ಯವಂತರಾತ ಆ ಪುರ್ತದ ಸ್ಥಾನಮಾನ ಕಟ್ಟುನು ತುಂಬು ಬಿರಮಲ್ಪಂದ್ರ 100 ಪಾಡು ಬ್ರಹ್ಮತ್ತಲಿತ್ತುರುಂಡೆ ಕೋಟೆಪೇಟೆ ಮಠ ಮಲ್ಲೆ ಜೈನ ಮಠದಲ್ಲಿತ್ತುಕೊಂಡಾಡುಂಡೆ ತಾನುಮಾನುಡ ಆಪರಿಂಚರ ಕಮ್ಮತ್ತೆರತ್ತನಿತ್ತುನುಂಡೆ ವಿಶ್ವಕರ್ಮದ ಕಲಿಯಲು ಬಲ್ಲಿರೇ ರಾಜ ಕೂಡಿನ ಕಲಟು ದೈವಾದ ಸತ್ಯದ ಮಣ್ಣ ಸುಮ್ಮತ್ತಾಗಣಮಾಯಲಿತ್ತುನುಂಡೆ ಒಂಜಿ ಗುತ್ತು ರಡ್ಡು ಗುತ್ತು ಮೂಜಿ ಗುತ್ತು 4 ಗುತ್ತು 10 15 ಗುತ್ತು ಗುತ್ತು ಹಾಕಿರ ಕಡಿ ಕೋಡಿ ಕಮ್ಮ ಕಟ್ಟುಚರ ಮುತ್ತದ ಕಂಡು ವಜ್ರದ ಗಂಟು ಬಟ್ಟಸ್ತಿಗೆ ಒಕ್ಕೆತ್ತಿರ ಬಣ್ಣ ಹಾಕಲು ಬರಬೇಕು ತೀರ್ಮಾನ ಇರುವುದಿಲ್ಲ 4 ಗುತ್ತು ಅಂತರ ಸರ್ಕತ್ತೆ ಧರ್ಮಚಾವರ ಮಣ್ಣೆತ್ತುಕೊಂಡಾಡೋಣ ಮಾಯಾದನ ಕಲಚಿತ ಅಧಿಕಾರ ಮಂತ್ರಿನ ಸ್ಥಾನಮಾನೋಡು ಇತ್ತುಕೊಂಡಾಳ ಕಾಡು ಈ ಮೂರ್ತಗಳಿಗಡ ಗುತ್ತುಡು ಸ್ಥಾನಮಲ್ಲ ಬರಿಕಿಡು ಬಾಮಲ್ಲನಂಕೆ ಜಪ್ಪರಂಜಿಗದ ಮಿತ್ತರಂಜಿಗರ ಮೆತ್ತಲ್ಲ 4 ಬರಿಕೆ ಮನೆ ತೀರ್ಮಾನ ಕೋಟಿ ಚೆನ್ನೈ ವೈದ್ಯ ಸುರಗಸ್ತ ಬರ್ತೀರ ಬಾಲು ನಡೆದಬಲ್ಲ ದೈವಾಧಿಕಾರ ಬರ್ತೀರ ಮಾನವರೇ ಉತ್ತರ ಮೂರ್ತಗಲಿಗಡ ಅಧಿಕಾರ ಮಲ್ತದ ಮತ್ತಿನ ಹೊರತು ಅಧಿಕಾರಳಿಯಲ್ಲ ತಗ ಕಲ್ಕೊಡ ಮೂರ್ತ ಮಲ್ತಿನ ಧರ್ಮಚಾವರ ಹಿರಿಯಾಕಲ ಧರ್ಮಚಾವರ ನಿಖಲ ಧರ್ಮಚಾವಲ್ಲಿತ್ತುಂಟೆ ಬರ್ಕದ ವಾಮದ ಮೂಲತ್ತನು ಸ್ನಾನಮಾನ ಆಪರಿಂಚಿನ ಕರ್ತೊಂದು ದೇವರಿಗೆ ಆಪರಿಂಚಿನ ಮೂಲತ್ತನೂ ಲಿತ್ತುಕೊಂಡಾಣ ಪ್ರತೀಕರಲ್ಲಿ ಪರಂಡ ಸರ್ಕತ್ತನಂಕ ಮುಕ್ಕಲ್ಲಾರಲ್ಲಿತ್ತು ವಿಚಾರ ಮಲ್ತೊಂಡ ಮಹಾಯಾಗಿನ ಕಲಿಸಿತ್ತೋಡು ಸ್ಥಾನಮಾನಲ್ಲಿತ್ತುಂಟುಂಟೆ ಮತ್ತರ ಆಯಾಯ ಸ್ಥಾನಮಾನ ಬಿಟ್ಟು ಮಡಸ್ಥಾನ ಬರ್ಕೆ ಬಾಮದಕ್ಲಿನ ಮಾತದಿ ಒಂದು ಲೆತ್ತಲೆತ್ತುಕೊಂಡಾಣಂಚನ ಗಲಿಗೆ ಸಮಯ ಸಂದರ್ಭ ಮುಹೂರ್ತ ದೇವರ ದಯಾದೀಚಿನಿ ಮಾಯಾ ಮನಪುರದ ಬೈತ ಕುಲಕೋಟೆ ಕುಟುಂಬ ಸಬ್ಬತ್ತಿರ ಮಾತಾ ದತ್ತು ಬಲತ್ತು ಉಂಟುದು ನಡುವರೇನ ಕಪ್ಪುರೂಪಡು ವರ್ಣಶೋಭಿತೆಯಾದ ಕಾಂತುಬೈದನ ಭೂತ ಸತ್ಯವಂತರ್ಯಾವದ ಲೆತ್ತದುಕೊಂಡಾರು ಮಾಯಾ ಪರಿಪಿನ ಶಕ್ತಿ ಮಾನವನ ಮಿತ್ತಲೇ ಇದ್ದಾರೆ ಯೋಗಿತವಂತಿರಣಿಗಳು ಈ ಯೋಗಿತವಂತಿರೊಟ್ಟು ಯಾರೊಟ್ಟು ಪುಣ್ಯಾತ್ಮದಿ ಯೋಗಿತವಂತಿದೆ ಸತ್ಯ ಈ ಮೂರ್ತಗಳಿಗಳಿಗೆ ಏನೋ ಎಲ್ಲ ಪಾಪದ ಸಂಸಾರದ ಮೂರ್ತಗಳಿಗೆ ಉಂಟಾಯನಗಳಿಗೆ ದೂರದಲ್ಲಿ ನದ್ಯರ ಮಧ್ಯೆ ಲೆಪ್ಪರಂಡಾದ್ರು ಮತ್ತರ ಊರು ಗರಸಾದತ್ತನ ಅಪ್ಪೆಗೆ ಬಾಲಿನ ತನ್ನಪ್ಪ ತನ್ನ ಬಾಲಿನ ಅರಸೊಂದು ಲೆಪ್ಪಿಗೆ ಶಾಸ್ತ್ರಂಚ ಬನ್ಪುಡು ಅದ್ದಿರು ಬದ್ದಿರೇ ಬಂಧು ಬಾಂಧವರೇ ಬನ್ಪುರ ಮಾನವರಿಗೆ ಮಾತ್ರ ಮಾಯನಿಕ್ಕದ ಆಲಜ್ಜಿ ಒಡನಾಟ ಬಂದು ಭಕ್ತಿರ ಸ್ಥಾನ ಮಾನುಡಿತದಂಡ ನಿನ್ನ ಭಕ್ತಿರೇದ ಬಡ್ತರ ಭಕ್ತಿ ಧರಿಕೆ ಅವಾಗ ಆ ರಾಜ ಕೂಡಿನ ಕಳಟು ದೈವ ದುರಟೆ ಸತ್ಯದ ಬಂಡಡ ಪುಣ್ಯತ್ರ ಜಾಗಡ ಸತ್ಯ ಬಂತದವತೆಯನ್ನು ಉಂಟಾದ ರಾಜ್ಯನು ಕೂಡ ಮಾಗಣೆ ಮಲ್ಪನ ಕಟ್ಟಡ ಗರ್ಭದ ಪರಮಾತ್ಮನ ಚಿತ್ತೋಡು ಆನ ತರದ ಪೊಣ್ಣ ನಿರ್ಬಿಟ್ಟ ಸತ್ಯ ಮಂತ್ರ ಸರ್ವರೆಲ್ಲ ಲಿತ್ತುಕೊಂಡಾಡೊಂಡೆ ಸರ್ವೆಲ್ಲ ಲಿತ್ತುಕೊಂಡಾಡೊಂಡೆ ಸರ್ವೆಲ್ಲ ಲಿತ್ತುಕೊಂಡಾಡೊಂಡೆ
ಮೂಡಾಡು ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮಿನ ಧರ್ಮದಿಂದ ಪಡ್ಡೈಡಿ ಗಂಗೆಯಾದಿನ ಮೂಲತ್ವ ತೆನ್ಕಾರದ ಕಟ್ಟಿನ ಹೊತ್ತೊಂದು ಬೈದ ಬಳಕ ರಾಜ್ಯದ ಅಧಿಕಾರ ಬಲ್ತಿನ ಹುಟ್ಟು ಮೂರ್ತಗಲಿಗಡಿ ಕೇರ ವೆಂಚನ್ನ ಕಟ್ಟಿನ ಓದುತ್ತರ ಮಲ್ಪಡೆ ಮಾಡುವರೆಗೆ ಅದತ್ತರ ಕೊಂಡಾಡದ ಮದಿಪು ಸ್ವಾಮಿಪ್ಪ ಸತ್ಯ ಮಂತ್ರ ಯಾವದ ನಿನ್ನ ಹುಟ್ಟುಗಟ್ಟದ ಚಾರಿತ ಬಣ್ಣಳ ಏಲಿ ಎಡ್ಮ ಬಗಳೆ ಬಣ್ಣದ ಬಗ್ಗೆ ಅಂದು ಆಕಾಶದ ಬಲ್ಲಿನ ಗೆಂತ ಬಗೆದ ಕಲ್ಲಪಯ್ಯ ಲತ್ತ ಬಗೆದ ಕಾಟಕಾನ ಕರ್ತ ಬಗೆದ ಸೇರಿನ ಮಲೆ ಓದ ಬಗೆದ ಕಡಲ ನೀರು ಚೇತ ಬಗ್ಗೆ ಅಂದಪ್ಪೆ ಭೂಮಿಗೆ ಆಕಾಶಗಳ ಅಂತರಾತ್ಮ ಏರು ಪೇರು ಎತ್ತು ತದ್ದು ಲೋಕ ದೋಷ ಅಡ ತಡೆ ಸರಿ ಸಮಾನ ಎತ್ತು ಕುತ್ತೆ ಸತ್ಯ ಸುಳ್ಳುಗಳ ವಿಚಾರ ಎತ್ತು ಆತ ಕಟ್ಲಡ್ಡು ಪುಣ್ಯ ಆಗ್ತದೆ ಕಟ್ಟನ ಸಂಘ ಮಲ್ತಲ್ಲ ಆವತ್ತಕ್ಕರ ಕಾರ್ಯವನ್ನು ಡಬಲ್ತುಕೊರ್ಲ ನನಮಿತ್ತಗಾಪನೆಂಚಿನ ಭವಿಷ್ಯತ್ತಿನ ಕುಲಮುಟ್ಟು ಅಧಿಕಾರ ಮಂತ್ರಿನ ನೇತೃತ್ವ ಪರ್ಲಾಪನ ಭಕ್ತಿದ ಅಪೇಕ್ಷೆ ದೇವರ ಧರ್ಮ ಚಿತ್ತಧಿಕಾರ ಮಂತ್ರಿನ ಸ್ಥಾನವನ್ನು ಯಾನಾದ ದನ್ನಿಗೆ ನಿಖಿಲನಾದ ದರಿಪಾವತಿ ಸತ್ಯ ಸಾರತ್ತಮಲ್ಲ ತೆನ್ಕಾರರು ಕುಂಟಾಲ ಮತ್ತೆ ನಿಂತು ಗಂಗೆ ಬದಮಕ್ಕೆ ಕಾಂತು ಬೈದಾಗ ಬರ್ಪಿನಂಚಿನ ಕಷ್ಟವನ್ನಗ ಕಲ್ವೀರ ಭಕ್ತನಂಚಿನ ಭೂತ ಬೋಡುಂದ ಅಪೇಕ್ಷೆ ದೀತ ಕುಂಟಾಲ ಮತ್ತೆ ಅನೇಕ ಬೋದು ದೇಶಾಭಾಷೆ ಯಂತ್ರ ಮಂತ್ರ ಕಂತದು ತಂತ್ರಮುಖಿಯಂತ್ರವಾದ ಐಕ್ಯಬೋಡಾಪನೆಂಚಿನ ಪ್ರಾಯಚಿತ್ತನ್ನು ಜೋಡಣೆ ಮಲ್ಪಡುವ ಮಂತ್ರಿನ ಭಾಷೆದಿರಗ ಜೋಡಿದು ಮಾಯಾಪರಿಪನೆಂಚಿನ ಶಕ್ತಿನ ಕಾಂತು ಬೈದನ ಸರದಿ ಮುಚ್ಚಿ ತೋರ್ತಿನ ಕಾಲ ಆ ಭಕ್ತರು ಮನೆದೇವರ ಬಲಬಾಪಡು ಗುರುಪಿದೇವರ ಎಡಬಾಪಡುತ್ತಿನ ದೈವ ತಾನತ್ತಂದ ಬೇತೇರ್ಲತ್ತು ಆ ಭಕ್ತರ ಮನೆ ದೇವರ ಗುರುಪಿದೇವರ ಕೈ ಮುಟ್ಟುವುದು ಕಾಣಿಕೆ ದೀತನಂಚಿನ ಮೂಲತ್ವ ದೈವ ಆಂದ ಕಟ್ಟೆಂಕಿರುತ್ತ ಗೊಂತು ಮನೆದೇವರ ಬತ್ತು ಒಳಗಾತಿರಿ ಮನೆದೇವರ ಭಾಗ ಬತ್ತದ ಕೈಯೇರುವ ಕಾಣಿಕೆದಪ್ಪ ರಾಜ್ಯದ ನಮ್ಮಿನೆಲ್ಲ ಕುಟುಂಬ ಒಲೆ ಓಲರ್ ಮಾತಾಡೇ ಮತ್ತತರ ಒಂದು ಕಾಲ ಕಾಲದ ವೇತನದ ಮಟ್ಟಡಿ
ಸೂರ್ಯಗೆ ಬಿರಿ ಪಾಡದೆ ಪಡಲಿಗೆ ದಿಷ್ಟು ಕೊಡ್ತಾರೆ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಎದ ಕೊಡ್ತಾರೆ ಕುತ್ತು ಸ್ಥಾನಮಾನ ದಕ್ಕಲಿಗೆ ಬಿರಿ ಪಾಡ್ದು ನಾವು ಧರ್ಮದ್ದು ಕಾಲುಗಳಿಗೆ ಮಟ್ಟಡಿ ಎದುರು ಎತ್ತೊಂಡರಡ ಮಾಯಾಕನ ಚಿತ್ರ ಮಲ್ಕೊಂಡು ಬತ್ತಿರ ಕರ್ತವ್ಯ ಸರಿಯಾಗಿ
ಅವೆಂದಾಗ ಮಲ್ಪಾರು ಕೊಣತ್ರೇನು ಬಾಕಿ ಅವನು ಬುಡ್ಜಿ ಮೈ ಪುಡಿ ಅವು ಮಲ್ಲತ್ತೆ ಅವೇ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ನಾನ ಮಾಡೋದು ಹರಡು ಬರಲಿ ಫಲ ಅಪ್ಪೆಡೊಂಗಿ ಫಲ ಬರಲಿ ಅಪ್ಪೆಡ ಸಕ್ಕರೆ ಮಾಡಲಿ ಮಾಡಲಿ ಬಲೆ ಬಾಕಿ ದಕ್ಕಲು ಆರು ಬೊಂಬೈ ಬಲೆ ಚೆನ್ನ ಬಲೆ ಪಾಡಿ ಈ ಪುಣ್ಯ ಸಂಸಾರ ಪಾಡಿ ಮಾಡಿ ಮಾತಾಡಿ ಓದೆಲ್ಲ ದೊರ್ತುದನ್ನೊಂದು ಕೈಟೆ ಮಾಡೋಡತ್ತೆ ಚೀಪಂದಾಂಡ ದೊರಕುವಾರ ಉಪ್ಪುಂದಾಂಡ ದೊರಕುವಾರ ಕೈಟ್ ಮಾಡ್ಯಾರ ನಡೆ ಬಿಡ್ತಂತಲೇ ಬಂತಲೇ ಒಂದು ಬರ್ತವ ಒಂದೇ ನಡೆ ಬಿಡ್ತಂತಲೇ ಗಟ್ಟಿ ಬತ್ತಲ್ಲ ತಿರ್ತು ಮಾಡೋಡ್ಸಿ ಪಾಡ್ಯಾರ ಪಾಡಿ ಬರಿ ಮದ್ದತ್ತರ ಮುಕ್ಕಲ್ದಾರ ನಮ್ಮೂರು ಮತ್ತೆ ನಂಚಿನ ಕೊಲ ಕೋಟಿ ಕೊಟ್ಟಮ್ಮ ಕೈಟು ಕೊಡ್ಲ ಕೈಟು ಕೊರಿ ಕೈಟು ಬಾರ್ದು ಕೊರಿ ಅಂತ ಹಂಗಾಗಿ ಬರಲಿ ಅಪದ ಈ ಪೊರ್ತು ಸ್ಥಾನಮಾನಡು ಪಾಪದ ಕುಟುಂಬದ ನಡಿಟಿಯನ ಮಾಯೆ ಇತ್ತದು ಉಂಜಿಕೊಂಡ ಪೇರಿಗೆ ತಂದು ಸಂಪೂರ್ಣ ಮನಪಿನತ್ತ ಇತ್ತ ಸಂಪುದ ಪಾಲನೆಯನ್ನ ಕುಲಕೋಟಿ ಕುಟುಂಬ ಬರ್ತಾವಳು ಸತ್ಯ ಕಾಲ ಕಾಲ ಯೋಗ ಯೋಗ ಭಾಗ್ಯ ಕೊಡ್ದು ಈ ಧರ್ಮಚಾಪಡದ ಬಂದ ಮುಂಚಿನ ಕಾಲದ ಸೇವನೆಗೆ ತಂದು ಈ ಪೊರ್ತು ಉಂಜಿಕೊಂಡ ಪೇರಿಗೆ ತಂದು ಪರಮಾತ್ಮ ಮೇಲು ಕಾಲದ ಕಾಲುಡೆನ್ನ ಕುಲಕೋಟಿ ಕುಟುಂಬ ಎನ್ನ ಹಿರಿಬಾರಿ ಕರ್ತವನಕಲ್ಲ ಬಂಜಿಡ್ದ ಭೂಮಿಗೆ ಜನನಾಥನಂಚನ ಜೋಕರು ಒಮ್ಮತ್ತ ಸೇರಿದು ಕೊಡ್ತಿರ ಸೇವೆಡಿತ್ತದೆ ರಾಶಿಗ ಪೂಜೆ ಅತ್ತ ಅಧಿಕಾರ ಮಂತ್ರಿನಂಚನ ಭೂತ ಪೂಜನ ಕಾರ್ತಿಕ ಪೂಜನ ಮಲಪವನತ್ತು ಒಮ್ಮತ್ತ ರಾಶಿ ದೀಪಾದ ಮಿತ್ತಗ ಭವಿಷ್ಯತ್ತೊಂದಿಗೆ ಮನ್ಪಾದ ಕೊರ್ಪನಿಂಚನ ದೈವಯ ಪದ ಒಲಿಯಾಗ ಬೋಡಾದ ನ್ಯಾಯತ್ತು ಕೊರ್ತಿರಂಚನ ವಾಕ್ಯ ನೀತಿಗೆ ಬೋಡಾದ ಕೊಡ್ತೆ ಸ್ವರ್ಗಲೋಕದ ಬಲವನ್ನು ಕಾಮಾದೇವಿ ಕಲ್ಪಾವೃಕ್ಷ ಐರಾವತ ದೇವರಣ ದೈವಂಬರ ಮಾನವಜನ ನಿಖಿಲೆಗಳ ಮನಪರ ತೀರ್ಮಾನ ಒಂಜುಕೊಂಡ ಬೇರತ್ತಿಗ ಸಾರಕೊಂಡ ಬೇರದ ಭಾವರ್ಥ ಮತ್ತೊಂದು ಯಾನೆಂಚ ಬೇರೆ ಬರೆದ ಸಂಪಾಪನ ನೆತ್ತ ಪುಣ್ಯದ ಪಾಲು ಕುಲಕೋಟಿ ಕೊಡಬೇಕು ಪಟ್ಟಾದ ಕುರುಳಗಪ್ಪ ಸತ್ಯ ಮಂತ್ರದ ಬಂತಾವೆ ಬಲು ಸಂತೋಷ ಮಂತನ ಅತಿ ಸಂತೋಷ ಮಂತನ ಬಲು ಸಂತೋಷ ಪೇರ್ವರ್ಣ ಚಾವರಿಗೆ ರೆಡ್ಡೆ ನುಜಿ ಧರ್ಮದ ಬಾಕಿಯ ಕರ್ಮದ ಕರಿಕರದ ಅಜ್ಞಾನ ಕಳೆದು ವಿಜ್ಞಾನ ಮುಟ್ಟಾದೆ ನೂಲದಾಂತ ನುಗುತ್ತ ಭಾರದಾತ ಬಾರ ಎಡಮೆದಾತ ದೋಷ ಬರದಗಲೆ ಭಕ್ತಿರಾಯ ಗಂಜಿಗಿಂಡ ನೀರು ಕುರುನಾಯಕ ಸ್ಥಾನಮಾನ ತಿನ್ಪಿನ ನೊಪ್ಪು ತುತ್ತುರ ಕುಂಟು ಭರ್ಪಣ ನೀರಿಗೆ ಎಡಮೆದಾತ ದೋಷ ಬರದನಕ್ಕನೆ ಕುಲಕೋಟಿ ಕುಟುಂಬದ ಚಾಬರದ ಮಣ್ಣ ಮಾಯ ಮೇರಪಾದ ಬೈದಿ ಭಕ್ತರಣ ಸರ್ವಲ್ಲ ಎಂಟು ಮಲಪದಕ್ಕೆ ಸತ್ಯಮಂತರ ಚಾಬರದ ಮಾಡ ನನ್ನ ವರತ್ರ ನನ್ನ ಗೋಕುಲ ಮಾಯಾ ಚಾಬರದ ಮಣ್ಣಿಗೆ ದಿಲಿಪಾದ ಸಂಸಾರ ಚರಿತ್ರ ಕೊಡಿಯ ಬಲಿ ಹೊರತು ಮಣ್ಣ
ಅನ್ನದಾನ ಭಕ್ತಾದ ಇದ್ದಲ ಪುಲ ಕೋಟಿ ಕುಟುಂಬ ಸಂತಾನ ಪುಣ್ಯ ಈ ಒಂದು ಯಾರು ಪಂಚಾಮೃತ ಭಂಡಾರ ನಾನು ಇಂಚಾಪೇನು ಆ ಪರಿಪೂರ್ಣ ನಂಬಿ ಕೊಡುವ ಓಡಿರಾಜವಾಗಿ ಮುಂದಿರಬೇಕು ಎನ್ನುವಲ್ಲ ಬಾಲವಪ್ಪ ವಿದ್ಯೆಬಲೆ ಸಮಲತೆ ನಂಬಿಕೊಂಡ ಹತ್ತೊಂಬತ್ತರ ಬಲಕೋಟಿ ಕೊಡುವ ಎಡಬಲ ದಿವೋನು ಈ ಧರ್ಮ ಜಾವನೇ ಕೊರಡಿ ಶೇರನೇ ಬಲ ಸಂತೋಷ ಮಂಡಲ ಎಪ್ಪ ಸತ್ಯಭದ್ರತೆ ಸನ್ನದಿಯೊಳಗೆ ಮರಪಾವತಿ ಆದ್ರೆ ಬೇರೆ ಕಾಲ ದಿಕ್ಕಿರ ಬೇರೆ ಬರ್ತೀವಿ ಅಡಕ ಬಡಕ ಬೇರೆ ಬರ್ತೀವಿ ನೀವು ನೋಡಿ ಅಕ್ಕು ನೋಡುಗಡೆ ದೇವರಿಗೂ ಕಡಿಯಾದ ಒಬ್ಬ ಸುತ್ತ ಬಲಿ ಏಕ ಬಲಿದರೆ ಮುತ್ತಾರ ಮೋಚಿಸುತ್ತದ ಬಲಿ ಬಲಿ ಜಾಲೆ ಬಲಿ ಅವನ ಅಮೃತದ ದಿಂಡ ಬತ್ತಲೆ ದಿಂಡೆ ಕೊರಡ ನಾಲ್ಕೈತ ಅಂಗಲ್ಪ
पुढे राज्य घरोडला मंदिर जायला काय नाही फिरविले वाढवा फिरविले वाढवा फिरविले वाढवा ಭಕ್ತರ